गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। ताली बोल, ताली। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु अंद सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु अंद सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए। आखिए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए जी। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, हो, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। आ मल्हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। आ मल्हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, हरि बोल। पहला मनका गुरु नाम दा, सतगुरु रंग चढ़ाया। पहला मनका गुरु नाम दा, सतगुरु रंग चढ़ाया। दूजा मनका देवी देवते, जिन्हां दी सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते, जिन्हां दी सिर ते छाया। तीजा मनका हरि नाम दा, तीजा मनका हरि नाम दा, तन मन चानन लाया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, हरि बोल। मीठी मीठी ताली बजाते हुए हाथ से दोनों हाथ उठाकर जय हो श्री राधे। तेरे पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मनके दे विच कृष्णा कृष्णा गावां। श्वास श्वास नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। श्वास श्वास नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। श्वास श्वास नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। श्वास श्वास नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। जिस माला ते नाम नहीं है, माला ते नाम नहीं है। जिस माला ते नाम नहीं है, ओ माला किस काम दी? रट्टां तेरे नाम दी, आ मिलहारा वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडला वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे, हरि बोल। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। नरसी भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। तू भी जप ले नाम दी माला, तू भी जप ले नाम दी माला, पंछी बन जा शाम दी, जपां तेरे नाम दी। आ मिलहारा वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिलहारा वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडला वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी। बोलिए शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। आओ, शंकर भगवान दी कृपा कन्नै, हनुमान जी दी कृपा कन्नै, काक भुसुंड जी दी कृपा कन्नै और जगबलक्के ऋषि दी कृपा कन्नै राम कथा शुरू करचै। सब तो पैह्ले राम कथा दे वक्ता शंकर भगवान, श्रोता माता पार्वती होई। माता पार्वती प्रश्न करदी जा दी और शंकर भगवान माता पार्वती दे प्रश्ने दा उत्तर दिंदे जा दे, ओह्दे चों राम कथा निकली। इक ते एह् समागम होआ दा कैलाश उप्पर, दूसरा समागम नील पर्वत दे उप्पर, नील सरोवर दे कंढे। परम पूजनीय काक भुसुंड जी, वक्ता ते श्रोता गरुड़ जी, पक्षियों के राजा गरुड़ जी। तीसरा समागम तीर्थराज प्रयाग, यज्ञवल्क्य मुनि वक्ता और श्रोता वरदराज ऋषि। ते चौथा गोस्वामी तुलसीदास जी, जिनें अपने मन गी राम कथा सनाई। गल्ल ते मुक्कनी ऐ मन उप्पर। गल्ल जिसले मुक्कनी ऐ, साढ़े मन उप्पर मुक्कनी। संत महापुरुष जो कुछ भी सनांदे न, अपने मन गी समझांदे न। बस जिदा मन समझी गेआ, ओह्दा जीवन सफल होई गेआ। आखदे, साफ आखे दा कि जिदा मन चंगा, ओह्दी कठौती च गंगा। संत रविदास दा मन चंगा हा ते ओह्दी कठौती च गंगा। अज्ज धोड़ी कुसा दा बी रपेआ गंगा मां ने हत्था च नहीं लेआ, पर संत रविदास दा रपेआ इस कलयुग दे विच गंगा मां ने प्रकट होइयै हत्था च लेआ। अज्ज रविदास दा जन्म, अज्ज रविदास दी जयंती ऐ। आओ, उस महापुरुष दा सिमरन करचै पैह्ले, जिदा अज्ज जन्म ध्याड़ा। संत कुसा जाति च नहीं हुंदे, संतें दी कोई जात नहीं हुंदी। आखे दे ना, "जात ना पूछो साध की, ते पूछ लीजिए ज्ञान।" दिक्खो, जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् जींदे गै शरीर कोलों अलग होई गेदे। भजन करी करी, करी करी, करी करी, जींदे गै बिल्कुल उ'नें शरीर पैह्ले गै छोड़ी ओड़े दा। ओह् परमात्मा च इक मिक होई गेदे। भजन दे विच इन्नी शक्ति ऐ कि भजन दे अग्गे मौत भी हत्थ जोड़दी ऐ। लोक मौत कोलों डरदे, लेकिन भजन करने आह्ला मौत गी जित्ती लैंदा। सनांदे कि तुलसीदास ने अपने मन गी राम कथा सनाई। जेह्ड़ा भी अपने मन उप्पर कंट्रोल करदा ऐ, ओह् परमात्मा गी पांदा। जेह्ड़ा दूए गी समझांदा, ओह् खुद हैनी समझदा। आखदे कि रविदास संत कांशी दे विच उंदा जन्म होया। संत ते भगवान दा दूआ रूप होंदे, ते संतें बगैरा अज्ज धोड़ी कुसै गी भी परमात्मा नहीं मिले, मिली सकदा गै नहीं, मिली सकदा गै नहीं। संतें बगैरा परमात्मा गी पाना बड़ा मुश्कल ऐ, होई गै नहीं सकदा ऐसा। तां गै रामायण विच लिखे दा होना, "प्रथम भगति संतन कर संगा", पैह्ली शुरुआत संतें कोलों होंदी। जे धुंधुकारी भूता गी तारेआ ते गौकर्ण संत ने तारेआ। जे राजे परीक्षित गी तारेआ ते सुखदेव जैसे मुनि ने तारेआ, संतें तारेआ। जे ध्रुव गी तारेआ ते देव ऋषि नारद ने तारेआ। जे प्रहलाद गी तारेआ ते देव ऋषि नारद ने तारेआ। जे वाल्मीकि गी तारेआ ते देव ऋषि नारद ने तारेआ। वेद व्यास दा समाधान कीता ते नारद ने कीता। नारद दा समाधान कीता ते सनक सनंदन सनातन ऋषियें कीता। तां आखे दा संत रब कन्नै मिलांदे। रविदास संत सत्त जन्म पिच्छे ब्राह्मण। गल्ल चली पेई कि तेरे जनाऊ न। रविदास ने छाती फाड़ी, जि'यां हनुमान ने छाती फाड़ियै सीता राम दे दर्शन कराए, इ'यां रविदास ने काशी दे पंडें गी छाती फाड़ियै ते जनाऊ अंदर दस्से। रविदास जित्थे बेहियै नुक्कां गंढदे हे, उस जगह दा नां ऐ सीर गोवर्धन, कांसी दे विच। सीर गोवर्धन उस जगह दा नां। कांसी जेह्ड़ी ना, बड़े बड़े महापुरुषें गी जन्म दिंदी। कांसी ने गै कबीर गी जन्म दित्ता, कांसी ने गै रविदास गी जन्म दित्ता। कांसी जेह्ड़ी ऐ, ज्ञान भूमि ऐ भाई। कोई भूमि गै ज्ञान ऐ। ते मेरे जेहा महात्मा कोई लंघा दा हा, रविदास नुक्कां गंढा दे हे। बड़ा सादा जीवन, बड़ा सिंपल जीवन। अज्ज रविदास जयंती ऐ। बड़ा सादा जेहा ते बड़ा सिंपल जेहा जीवन। जिन्ना बंदा परमात्मा दे लाग्गे होंदा, इन्ना ओह्दे च सादगी होंदी। इन्ना ओह् अहंकार कोलू सुन्ने होंदे। जिन्ना बंदा परमात्मा कोलू दूर होग, इन्ना ओह्दे अंदर पखंड ज्यादा होग। परमात्मा तो बेमुख बंदा पखंडी बनी जंदा। रविदास नुक्कें गी त्रोपे लांदे हे ते इक दिन परमात्मा नुक्क गंढान आई गे। परमात्मा ने संतें दा रूप बनाया ते नुक्का दे ख'ल्ल तला है गै। जेह्ड़ा संतें दी सेवा करदा, उसी इक दिन परमात्मा दी सेवा दा मौका मिलदा ऐ, जरूर मिलदा ऐ। संतें दी सेवा दिंदा गै परमात्मा उसी ऐ जिसी उन्न अपना बनाना। मीरा ने संतें दी सेवा कीती, सबरी ने संतें दी सेवा कीती ते उ'नेंगी परमात्मा ने अपनी सेवा दा मौका दित्ता। आखदे परमात्मा आइयै रविदास कोल आखन लगे, "भगता, मिगी नुक्क गंढी दे।" ते नुक्का दे ख'ल्ल तला है गै निक्का, सीए दा तला, फितियां फितियां होई गेदा तला। आखन लगा, "भगत जी, मैं तीर्थ यात्रा पर गेदा हा, तीर्थ यात्रा करदे करदे मेरी नुक्क घसी गेई ऐ, गंढी दे।" रविदास ने आखेआ, "महाराज जी, नमीं लाई लैओ जेह्ड़ी चाहिदी, एह् रैह्न देओ, तुस साधु ओ, एह् मेरे कोल छोड़ी ओड़ो ते नमीं लाई लैओ।" आखन लगा, "नेईं।" भगवान आखा दा, "मिगी गंढी दे, मिगी ला।" रविदास ने गंढ त्रोपे करियै ते ओह् नुक्क गंढी दित्ती। जिसलै नुक्क गंढी दित्ती ते आखन लगा, "भाई, पैसे ते मेरे कोल नहीं।" ते संत रविदास आखन लगा, "संतें कोलों मैं पैसे लैंदा भी नहीं, संतें दी मैं फ्री सेवा करना ऐ भगवान।" जिसलै भगवान ने झोले च हत्थ मारेआ ते झोले च इक पारस कड्ढेआ, इक पत्थर कड्ढेआ, पारस। पारस उस पत्थर गी आखदे। रविदास गी आखेआ, "ले रखी लै।" रविदास ने पुच्छेआ, "केह् करदा पारस?" उन्नै आखेआ, "लोहे गी सुन्ना बनांदा, जिन्ने तेरे अस्त्र शस्त्र न, इं'दे कन्नै सुहाग सब सुन्ना बनी जाना।" होर बी लोहा खरीदी खरीदी ते सुन्ना बना ते सोड़ नुक्कां गंढने दा कम्म, अपने शैल ठाठ बाट कन्नै र'वो। रविदास गी शक पेई गेआ कि मनुक्ख नहीं होई सकदा, एह् मनुक्ख नहीं होई सकदा, एह् कोई रब ऐ। मनुक्ख ते मजदूरी कोलूं इक चुआनी बद्ध नहीं दिंदा। जेह्ड़ा इन्नी अनमोल वस्तु मिगी देआ दा ऐ, एह् परमात्मा ऐ। रविदास ने आखेआ, "महाराज, मिगी हन्नी चाहिदा, क्योंकि मेरा बड़ा शैल गुजारा होआ दा। ऐसा नहीं होवे कि मैं मता अमीर होई जां ते भजन कोलू दूर होई जां।" जि'यां जि'यां बंदा अमीर होंदा जंदा, फिर ओह्दे अंदर जाल बुनने दी जाच औन लगी पौंदी। एड्डा जाल बुनी लैंदा, एड्डा जाल बुनी लैंदा कि उसी फुर्सत गै नहीं रौंह्दी कुतै मंदर जाने दी ते सत्संग जाने दी। रविदास ने भी आखेआ कि मी जाल बुनन नहीं आए दा, मी मुक्ति पाना ऐ। उन्नै आखेआ, "होई सकदा पखंड करा दा।" केईं बारी लोकें गी आदत होंदी पखंड करने दी। जिसलै कोई अग्गें कोई बर्फी आह्ला कोई डब्बा करो, बर्फी आह्ली प्लेट करो, ते लोक आखदे, "बस, बस, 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 बस।" ते माड़ा जेहा बल्ब बुज्झन देओ ते प्लेट खाल्ली। केईं मते लोक न इस कलयुग च पखंड करने आह्ले। जां काजुएं दी गै कोई थाली अग्गें करो, "नहीं, नहीं, नहीं, बस, बस, बस।" थोड़ा जेहा रसोई जाओ ते काजुएं आह्ली प्लेट खाल्ली होंदी। इसी पखंड आखदे, इसी ड्रामा आखदे। भगवान ने आखेआ, "होई सकदा ड्रामा करा दा।" भगवान रविदास दी झोंपड़ी च छोड़ी ते आपे पिच्छू सांभी लैग। रविदास ने दिक्खेआ भी ऐ, फुर्सत गै नहीं, राम राम जपना। आखदे साला बाद भगवान आए दिक्खन भला केह् स्हाब कताब ऐ, ते उ'ऐ बेचारा नुक्कां कड्ढा। भगवान आखन लगा, "मैं तुगी पारस देई गेआ हा।" आखन लगा, "जित्थै रक्खे दा उत्थै पेदा होंदा।" महाराज जी, जिसलै अस मंगना बंद करी ओड़गे ना, ते परमात्मा इन्ना दिंदा, इन्ना दिंदा, जिन्ना चिर मंगदे रौह्गे, ओह् साढ़े काबू गै नहीं औंदा। पक्की गल्ल ऐ, मेरा अनुभव। जिन्ना चिर इंसान ओह्दे कोलूं मंगदा, इन्ने चिर ओह् दिंदा नहीं। जिसलै बंदा मंगने दी आस छोड़ी ओड़े, फिर ओह् इन्ना दिंदा कि बंदे गी जरूरत गै नहीं। ओह्दे कोल कोई कमी थोड़ी ऐ कुसै चीज दी। पर सब तो बड्डा संतोष, जिदे मन च संतोष है ना, ओह् जित्थे भी है उत्थे सुखी। और जिदे मन च संतोष नहीं, 10 मंजिली मकाना च भी दुखी। ने चेक करी लै। आखदे नुक्कां गंढियै गुजारा करना ते राम राम जपना। इक दिन कुतै मेरे जेहा कोई महात्मा लंघा दा हा ते रविदास ने आखेआ, "महात्मा जी, राम राम।" आखन लगा, "यार, गल्ल सुन।" "महात्मा जी, कुत्थै जा दे?" आखा दा, "गंगा न्हौन।" ते रविदास दा जेह्ड़ा घर ऐ, इ'यां गंगा दे किनारे, कोल गंगा बगदी। गंगा न्हौन। महात्मा ने आखेआ, "मैं रोज त्रै बारी गंगा न्हौना, ते तुम्मी अपने आपा च भगत बने दा, तुगी ते गंगा न्हौंदे गै नहीं कदें भी दिक्खेआ।" रविदास गी आखेआ, "तुम्मी कुतै गंगा न्हाई लै कर।" ते रविदास आखन लगा, "भ्रा, गरीब बंदा, मजदूरी करियै रुट्टी खानी होंदी ऐ, जे गंगा न्हौंदा रेहा ते टुकड़ा कुत्थूं खां?" उन्न रोज गल्ल लानी रविदास, उद्धरे लंघना ते रोज गल्ल लानी। इक दिन रविदास ने आखेआ, "ठीक ऐ महात्मा जी, जे गंगा जा दे ओ ते मेरा 1 रपेआ लेई जाओ, एह् गंगा मां गी हत्था बिच देओ, जे लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आनी। आखन लगा, "जा ओ बड्डेआ भगता, मिगी 12 साल होई गेआ त्रिकाल संध्या करदे, 12 साल होई गेआ मिगी त्रै टैम गंगा न्हौंदे। अजे धोड़ी गंगा ने मेरा रपेआ नहीं लेआ ते तू ते कदें न्हौंदा गै नहीं, तेरा कदूं लैन लगी?" रविदास ने आखेआ, "जे लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आनी।" जेह्ड़े लोक रब गी पाइये दे होंदे न, एह् निं कि उ'नेंगी कोई 10 बाह्मां लग्गी गेदियां होंदियां। जेह्ड़े लोक रब गी पाइये दे होंदे, ओह् सादे बड़े होंदे। इक ओह् फौड़ा निं मारदा। अज्ज ते जेह्दे कोल बवो, सड़ियां फौड़ां। जिसलै तुस रब दे नजदीक पुज्जी जागे ओ, तुस फौड़ां मारना बंद करी ओड़गे ओ। थुआड़े मुंहा चों वाणी गै निकलना बंद होई जाग। उस्सा समें संत रविदास ने आखेआ, "मेरा रपेआ लेई जा, जे गंगा लैग ते देआं, ते नेईं ते बापस लेई आ।" महाराज जी सनांदे कि जिसलै मेरे जेहा महात्मा, जेह्ड़ा 12 साल होई गेआ हा त्रै टैम न्हौंदे, गंगा दे कंढे गेआ, स्नान कीता ते गंगा मां गी आखेआ, "हे गंगा मां, ओह् नी रविदास जेह्ड़ा नुक्कां गंढदा, भगत बने दा, एह् 1 रपेआ तेरे लेई उन्न भेजेआ ई।" महाराज जी, रविदास दा नांऽ लैंदे गंगा मां प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया की। इस कलयुग दे विच, कलयुग विच प्रगट होई। जेह्ड़ा बंदा सील सुभाऽ दा होंदा, उसी देवी देवते बी तुपदे न महाराज। देवी देवता बी आखदे न, "इद्धरे लंघे ते कुतै अस बी दर्शन करचै।" रविदास दा नांऽ लैंदे गंगा मां प्रगट होई। आखन लगी, "दे मेरे भगता दा रपेआ।" महात्मा मेरे जेहा हैरान होई गेआ कि रविदास जी कदें गंगा न्हौंदे नहीं दिक्खेआ, ते मिगी 12 साल होई गेआ न्हौंदे, ओह् बी त्रै टैम। मिगी गंगा ने कदें दर्शन नहीं दित्ते, मेरा कदें रपेआ नहीं लेआ, ते रविदास कदें न्हौंदा बी नहीं, ते ओह्दा रपेआ गंगा मां हत्था च लै। महाराज जी, परमात्मा ते देवी देवतें दा रिश्ता ओह्दे कन्नै ऐ जिदा अंदर साफ ऐ। एह् बाहर दी सुंदरता ना परमात्मा दिखदा ते ना देवी देवते दिखदे। बाहर दी सुंदरता संसार दिखदा, अंदर दी सुंदरता भगवान दिखदे। अस बाहर सैल बनने कोलू बेहतर ऐ अंदरा सैल बनने दी कोशिश करचै। ते अंदरा सैल बनदा बंदा सत्संग च जाए। सत्संग च बंदे गी सबर आंदा, सत्संग बंदे गी संतोषी बनाई ओड़दा। संतोष कोलू बड्डा सुख कोई नहीं। उस्सा समें गंगा मां आखन लगी, "दे मिगी रविदास दा रपेआ।" रपेआ लेआ ते मेरे जेहा महात्मा आखन लगा, "रपेआ ते गंगा मां तू लेई लेआ, पर मैं रविदास गी केह् सनांग? कोई सबूत?" तो गंगा मां ने हत्था चों इक, बाह्मां चों इक सुन्ने दा कड़ा खोलेआ, एड्डा मुट्टा सुन्ने दा। गंगा मां ने बाह्मां चों सुन्ने दा कड़ा खोलेआ ते उस महात्मा गी आखेआ, "एह् सुन्ने दा कड़ा मेरी गिफ्ट रविदास गी देई ओड़े, एह् मेरी गिफ्ट रविदास गी देई ओड़े।" हुन अज्जा कल्ला आंगर लेखा ते इन्ना रस गंगा होंदा गै नहीं, कोई बिरला बिरला गै न्हौन जंदा हा। गंगा मां इन्नी गल्ल आखियै ते लोप होई गेई। जिसलै लोप होई गेई ना, ते ओह् जेह्ड़ा मेरे जेहा महात्मा त्रै टैम न्हौंदा हा, 12 साल होई गेआ हा न्हौंदे, जिसलै उन्नै सुन्ने दा कड़ा दिक्खेआ एड्डा मुट्टा, ते मना च पाप आई गेआ, निज्जत भैड़ी होई गेई, निज्जत खोटी होई गेई। आखन लगा, "कड़ा बड़ा सैल ऐ ते केह्ड़ा कोई दिक्खा दा? छोड़ो परे, केह् करना, रविदास गी देइयै, उद्धरे लंघदे गै नेईं, कोई दूआ रस्ता फड़ी लैने, उद्धरे लंघी जन्ने।" ऐसा बंदा जिन्ना मर्जी गंगा न्हावे, जिन्ना मर्जी पूजा करे, उसी कोई फल नहीं मिलता। बोझे च पाया कड़ा ते दूए रस्ते घर उठी। घर आह्ली गी जाइयै आखन लगा, "भलिये लोके, अज्ज चमत्कार होया।" आखन लगी, "तेरे कन्नै रोज गै होंदे, पता ते है ही इ'यै लेआ ऐ।" केह् चमत्कार होया जी? बोझे चों कड़ा कड्ढेआ सुन्ने दा, आखन लगा, "ओह् रविदास निं ऐ जेह्ड़ा नुक्कां गंढदा? अज्ज चमत्कार होया, में ओह्दा नांऽ लेआ कि रविदास ने रपेआ दित्ता, ओह्दा रपेआ लेई लेआ ते ओह्दे बदले सुन्ने दा कड़ा दित्ता उन्नै।" घर आह्ली ने फटोफट ओह्दे कोलों खोता, बाह्मां ही पाया ते पूरा गै आया। घर आह्ली आखन लगी, "छोड़ परे, केह् करना रविदास गी देइयै, केह् करना उसी देइयै? इन्ना सैल कड़ा, इन्ना सोह्ना कड़ा, रब्बी कड़ा।" महाराज जी, जेह्ड़ा बंदा बगाना धन उप्पर हीखी रखदा, ओह्दे च बरकत नहीं होंदी। जिन्नी बरकत अपनी हक हलाल दी कमाई च होंदी। अपनी हक हलाल दी कमाई थोड़ी होवे, लेकिन ओह्दे कन्नै फायदे बड़े बड़े। जिन्नी बंदा उप्परा कमाई करने आह्ला होग, इन्ना ओह्दा टब्बर जाइयै चैक करी लैओ, परेशान होग। उप्परा कमाई करने आह्ले कोल पैसा ज्यादा होई सकदा, पर शांति नहीं होई सकदी। कुतै दिक्खी लैओ जाइयै। पर अजकल रवाज होई गेदा ऐ कि जिसलै अस कोई रिश्ता करने आं कुड़ी दा, ते पैह्ले इ'यै पुच्छने आं कि उप्परा किन्ने कमांदा। एह् जेह्ड़ी उप्परा दी कमाई ना, बेड़ा गर्क करी ओड़दी, भट्ठा बाली ओड़दी। घर आह्ली आखन लगी, "छोड़ परे, केह् करना रविदास गी देइयै?" बाह्मां ही पाया, पूरा आया, साल इक चुप रेह् दोए जी, दिक्खेआ कि रौला रूला नेईं पेआ। इक दिन घर आह्ली आखन लगी, "चल हां, इस कड़े गी बेचियै ते कुतै मकान बनाई लैचै।" हुन कड़ा ओह् गंगा मां दा ते दित्ते दा हा रविदास गी। आखन लगा, "कड़ा बड़ा कीमती ऐ, माड़ा मुट्टा बंदा ते इसी लेई नहीं सकदा, चलो राजे गी दिन्ने आं, मते पैसे थ्होग।" कड़ा लेइयै जिसलै राजे कोल गेआ ते राजे कन्नै बैठी दी ही रानी। आखन लगा, "राजा, कड़ा देना।" राजे ने कड़ा दिक्खेआ, उप्पर राम राम लखोए दा, बड़ा रब्बी कड़ा, सैल कड़ा। रानी ने फड़ेआ ते बाह्मां ही पाया ते पूरा गै आया। रानी आखन लगी, "राजा, कदें इ'यै लेहा कड़ा इक होर होए ते तां जान बचदी।" फसी गेआ महाराज। दो नंबर दी कमाई आह्ला बंदा पता नहीं कुल्ले फसी जाना। खरे कुल्ले उन्न फाह् च पेई जाना, कुल्ले बिपता च पेई जाना। रानी आखा दी, "राजा, इ'यै लेहा कड़ा इक होर होवे ते फिर टौर बनदी।" राजा आखदा, "कोई गल्ल नहीं, जेह्दे कोल इक ऐ, ओह्दे कोल दूआ बी होना।" राजा आखन लगा, "महात्मा जी, मेरी रानी गी कड़ा पसंद आई ऐ, इक कड़ा होर लेआ, जित्थूं मर्जी लेआ, ते फिर पैसे थ्होगन, जित्थूं मर्जी लेआ।" हुन कुत्थूं लेआए? गंगा मां उसी थोड़े दिंदी। गंगा मां ते रविदास जैसे महापुरुषें गी दिंदी ही। मते पैसे कमाने लेई ओह् बी केह्ड़े गे, मती खंदा खंदा थोड़ी कोल बी गेआ। जिसलै गेआ ते घर गेआ, घरै आह्ली अग्गें बलगा दी ही, आखन लगी, "किन्ने पैसे लेआंदे?" आखन लगा, "सिर तेरा लेआंदे, फसाई ओड़ेआ मिगी।" उन्नै आखेआ, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "रानी गी शैल लग्गा कड़ा, आखा दी इक होर लेई आ।" ते उन्नै आखेआ, "जे रविदास गी कड़ा दिंदी ऐ गंगा मां, ते तू 12 साल होई गेआ त्रै टैम न्हौंदे, तुगी निं दिंदी?" ते उसी पता हा कि मेरी लिज्जत की लेई ऐ। उसी पता हा कि मेरा अंदर की लेआ, मेरा ढिड्ड काला ऐ। परमात्मा ने ते बंदे दे ढिड्ड दिक्खने ना। बाह्रा दी टौर ते ओह् दिखदा गै नेईं। बाह्रा ते सूर्पनखा बी बड़ी शैल बनियै गेई, बड़ी सुंदर बनियै गेई। ऐनकां सैनकां पाइयै भगवान दे सामने आखन लगी, "मेरे कोलू सुंदर कोई स्त्री नहीं, तेरे कोलू सुंदर कोई पुरुष नहीं।" भगवान ने आखेआ, "एह्दा नक्क बड्ढ ते कन्न बड्ढ।" ते ओह् भिल्लनी बेचारी जिसी चिप्पड़ आए दे होंदे हे, हत्थें मैल जम्मी दी, सिरा दे बाल रस्सियां, ब्याइयां फुट्टी दियां, भगवान ने घोटियै गले लाए। इत्थूं पता लगदा कि भगवान बंदे दी अंदर दी सुंदरता दिखदे। जे भगवान गी असें शैल लग्गना ऐ ते अंदरा शैल बनना पौना। उस्सा समें आखन लगी, "जा हां गंगा मां कोल तुम्मी।" गेआ ते जाइयै गंगा मां दे लगा नक्क घसेड़न। नक्क घसेड़ी घसेड़ी लहू कड्ढी लेआ, पर गंगा नहीं प्रगट होई। जेह्ड़ा दूए दा हिस्सा खाने आह्ला, ओह्दे सामने देवता प्रगट होंदे? ओह्दे कोलू ते देवता बी डरदे, देवता बी आखदे, "तूं मंदर नेईं आवें ते खरी गल्ल ऐ।" केईं लोक मिगी आखदे, "महाराज, मंदर जाने गी दिल निं करदा।" तेरा दिल निं करदा मंदर जाने गी, भगवान तुगी मंदर औन गै निं दिंदा। भगवान चांह्दा गै नेईं कि तूं मंदर आ। जिस दिन भगवान दी तेरे पर किरपा होग, तूं दौड़ी दौड़ियै मंदर जा। आखदे उस्सा समें राजे ने आखे दा जे हफ्ते च नेईं कड़ा लेआंदा ते फांसी देई ओड़ङ। इक दिन रेही गेआ, कड़ा नेईं लब्भा। फिर दौड़ेआ रविदास कोल। रविदास ने आखेआ, "आओ महाराज जी, साल होई गेआ गैब होए दे, केह् गल्ल, गंगा मां ने फड़ी लेदा हा? सनाओ, मेरा रपेआ लेआ हा कि नेईं लेआ?" आखन लगा, "लेआ हा।" "ओह्दे बदले सुन्ने दा कड़ा दित्ता हा, सना कुत्थै ई ओह्?" आखन लगा, "उस कड़े ने ते स्यापा बनाया, उस कड़े ने ते फाह् बनाया। महाराज जी, जि'यां कि'यां होंदा, मिगी इक कड़ा होर दोआई ओड़ो गंगा मां कोलू, नेईं ते राजे ने फांसी चाढ़ी ओड़नी।" मती खंदे निं कुसै गी दिक्खना, खरे कुल्ले मरोई जाना। फरीद ने आखे दा, "रुक्खी सुक्खी खाई के ते ठंडा पानी पी।" उस्सा समें रविदास संतें दे अंदर दया बड़ी होंदी। दया धर्म का मूल है। संतें अंदर दया होंदी। रविदास ने एह् गल्ल आखी, "बोलो, केह् गल्ल ऐ?" आखन लगा, "इक कड़ा चाहिदा, जित्थूं मर्जी दुआ।" संत रविदास ने ओह् पत्थर चुक्केआ जेह्दे उप्पर चमड़ा घिसदा। अज्ज बी ओह् पत्थर कांसी पेदा ऐ। में दिक्खी आए दा, में अक्खीं कन्नै दिक्खी आए दा। में रविदास दे घरा बी होई आया, मी अक्खीं दिक्खी गल्ल करा। जिस पत्थरा दे उप्पर रविदास चमड़ा घिसदे हे, ओह् पत्थर अज्ज बी ऐ इस मौके रविदास दे घर पेदा। में खुद दिक्खी आए दा। उस पत्थर गी दिक्खने लेई लैनां लग्गी दियां होंदियां। ते महाराज जी, रविदास ने जिसलै ओह् पत्थर चुक्केआ ना, ते एह् छल छल करदी गंगा बगा दी। अदुआं दी एह् गल्ल बनी दी ऐ कि मन चंगा ते कठौती च गंगा। पत्थर चुक्केआ ते हेठ छल छल करदी गंगा बगा दी। रविदास ने आखेआ, "महात्मा जी, किन्ने कड़े चाहिदे? लेई लैओ जिन्ने चाहिदे।" उप्परा लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दा ते अंदरा शैहनशाह महाराज। जेह्ड़े रब्बी लोक होंदे ना, परमात्मा दा भजन करने आह्ले, उप्परा बड़े सिंपल सादे होंदे, अंदरा रज्जे दे होंदे। दुनिया दे लेखा भुक्खे निं होंदे। अंदरा इ'नेंगी परमात्मा ने रजाई ओड़े दा होंदा। आखदे उस्सा समें दिक्खेआ ते हजारें दे स्हाबा कड़े पत्थर दे ख'ल्ल गंगा बगा दी। आखदा, "महात्मा जी, कड्ढी लैओ जिन्ने चाहिदे।" लब्भा दे हैन, जिसलै बांह् बाड़दा बिच ते हत्थ इक बी निं औंदा। लालची बंदे दे हत्थ कक्ख निं औंदा। लालची बंदे दे हत्थ कुछ निं औंदा, महाराज। लालची बंदे गी तड़फांदी जंदी माया, होर भड़कांदी, होर भड़कांदी। जिसलै बंदे दे मन च सबर आग ते ओह् फिर पिच्छे फिर लगी पौंदी। जिन्ना बंदा एह्दे पिच्छे फिरग, इन्ना बंदे गी एह् भड़काग। ते जिन्ना बंदा एह्दे आह्ले पासै, रब्ब आह्ले पासै मूंह करग ते दौड़ी दौड़ी कोल आओ। जि'यां बांह् बाड़दा ते कड़े लब्भा दे, हत्थ इक निं औंदा। आखदा, "महाराज, मेरे हत्थ निं आवा दा, तुस कड्ढी देओ।" आखदे उस्सै मौके रविदास ने बांह् बाड़ी, गंगा दे बिच चार कड़े सुन्ने दे निकले, उ'ऐ ले जेह्ड़े गंगा ने बाह्मां च पाए दे, उ'ऐ ले कड़े जेह्ड़े गंगा मां दी बाह्मां च पे। राम राम लखोए दा। उस्सा समें रविदास ने आखेआ, "बोलो महात्मा जी, किन्ने कड़े चाहिदे?" आखन लगा, "चाहिदा ते इक हा, पर महाराज तुसें केह् करने, चारे देई ओड़ो। चाहिदा इक हा, पर तुसें केह् करने, तुस ते संत ओ, चारे देई ओड़ो।" जिन्ना मर्जी लोभी बंदे गी लब्भग, उन्नू कोई रज्जना थोड़े। ओह्दी होर तृष्णा बधदी जानी, होर तृष्णा बधदी जानी। तृष्णा गै दुक्खें दी कारण। उस्सा समें महाराज जी, संत रविदास ने चारे देई ओड़े। उन्नै आखेआ, "लैओ, इक चाहिदा, चारे लेई लैओ।" लिखने आह्ले ने ग्रंथ च लिखी ओड़ेआ, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार।" दिक्खो, गंगा गेआ ते इक कड़ा मिलेआ, ते संत रविदास कोल गेआ ते किन्ने कड़े मिले? चार। तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार, सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार। कबीर ने लिखी ओड़े दा एह् शब्द। इत्थूं दस्से दा उन्न कि तीरथ, जित्थे संत बवे, ओह् जगह तीरथ बनी। तीरथ बड्डा नहीं ऐ, संत बड्डा। तो रविदास दी कृपा होई ते उदी भी दलिद्दरता कटोई, उदी भी गरीबी कटोई ऐ। जिन्ने धोड़ी संत दी कृपा नहीं होवे कुसा पर, जिन्ने धोड़ी सतगुरु दी कृपा नहीं होवे, बंदे दी गरीबी खत्म नहीं होंदी, बंदे दी दलिद्दरता खत्म नहीं होंदी। तां भगवान ने आखे दा ऐ, प्रथम भगति कर संतन संगा, प्रथम भगति कर संतन संगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जाननहारा। जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। एह् रामायण दियां चौपाइयां न। रामायण दी हर इक चौपाई जेह्ड़ी मंत्र ऐ, तुस बी बोला करो। रामायण दी चौपाई इंसान दे दुख दलिद्र कढदी। हर इक चौपाई मंत्र ऐ। राम ही केवल प्रेम प्यारा। राम, बोलो। केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जाननहारा। जान ही ले कोई जाननहारा। दिक्खो किन्नी सुंदर चौपाई ऐ, किन्नी शैल चौपाई। राम गी ना कुसै दे चबारे कन्नै मतलब, राम गी ना कुसै दे पैसे कन्नै मतलब, राम गी कैह्दे कन्नै मतलब? राम ही केवल प्रेम। प्रेम ते गरीब कोल बी ऐ ते प्रेम अमीर कोल बी ऐ। कोई बंदा गरीब आखे कि मेरे कोल नेईं, ओह् ते सारें कोल ऐ प्रेम। फिर तू की नहीं करा दा राम कन्नै? राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जाननहारा। जान ही ले कोई जाननहारा। श्री राम। राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। शंकर भगवान आखदे, पार्वती, जेह्ड़ा मात लोक च इक बारी राम आखदा, मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना। शिव जी आखदा, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करना। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहे कपट छल छिदर न भावा। मोहे कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय किन्ना नंद ऐ। बस एह् गांदा र'वै बंदा, बस इसी गा, तेरा बेड़ा पार होई जाना। इसी गा, गा, रमायण गानी। हे प्रभु, जिन्ना मेरा जीवन बचेआ ऐ, बस में तेरियां चौपाइयां गांदा र'वां, में राम कथा गांदा र'वां। दिक्खो, राम जी दे जेह्ड़े पिता दशरथ न, उंदा जन्म कुसा मां दे गर्भ च नहीं होआ। जेह्ड़ियां हस्तियां होंदियां न, ओह् मां दे गर्भ च नहीं औंदियां। मां दे गर्भ च औंदे साढ़े जे पापी लोक। कबीर भी गर्भ विच नहीं। अज्ज मैं सिर्फ रविदास दा हिंट दित्ता तुसें, क्योंकि ओह्दी अज्ज जयंती ऐ, ओह्दा जन्म दिन। प्रणाम ऐ संत रविदास। संत बड़ा कुछ देइयै जंदे संसार गी महाराज। संतें दा ऋण नहीं संसार मुकाई सकदा। आखदे राजा दशरथ जेह्ड़ा, एह् मां दे गर्भ च नहीं पैदा होया, एह् अजोनी प्रकट होया, एह् धरती च प्रकट होया, धरती च। शिव जी सना दे, पार्वती, राजे दशरथ दा जेह्ड़ा पिता हा, ओह्दा नां अज, अज दा पिता रघु, रघु दा पिता दलीप, इक्ष्वाकु, एह् पूरी लड़ी चलदी आई सूरज वंश। अज जेह्ड़ा हा दशरथ दा पिता, एह्दे घर संतान नहीं। अयोध्या दा राजा है, एह्दे औलाद नहीं है। मीरे लोकें दे घर जन्म लैने लेई पुन्न चाहिदे। मीर बंदे दे घर जन्म लैने लेई पुन्न दी जरूरत होंदी। ते गरीबा दे कोई लोड़ नहीं। मीरें दे घर उ'ऐ जन्म लैंदा ऐ जेह्ड़ा कोई पुन्न करी जाए। राजे अज दे घर संतान नहीं ही। इक दिन राजा अज अपने गुरु वशिष्ठ कोल गए। आखन लगे, "गुरु जी, मैं बड़ा दुखी हूं।" हुन अपना दुख जेह्ड़ा ओह् ते गुरु गी गै सनाना होंदा। "गुरु जी, मैं बड़ा दुखी हां।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगा, "गुरु जी, बाकी ते सारे सुख हैन, मैं अयोध्या दा राजा, अयोध्या नगरी गी इंद्र भी तरसदा ऐ, पर मेरे पुत्र कोई नहीं है, औलाद नहीं है।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, तू ब्राह्मणें दी सेवा कर।" ब्राह्मण जेह्ड़े होंदे न, मंदर होंदे न। ब्राह्मण चलदा फिरदा मंदर होंदा। जिन्ना मंदर दे दर्शन करने दा फल ऐ, ओह्दे कोलों ज्यादा इक ब्राह्मण दे दर्शन करने दा फल ज्यादा। ब्राह्मण ते चलदा फिरदा भगवान दा मंदर ऐ। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, तू ब्राह्मणें दी सेवा करा कर। जिल्ले ब्राह्मण तेरे पर खुश होई जाग ते तेरे घर पुत्र होग।" पद्म पुराण च लिखे दा ऐ कि ब्राह्मण मेरा रूप ऐ, भगवान ने आखेआ। जिल्ले कोई ब्राह्मण गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। गंगा मेरा स्वरूप ऐ, गंगा गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। तुलसी गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। गुरु दे आखे लग्गियै ते राजे अज ने ब्राह्मणें दी सेवा करना शुरू करी ओड़ी। रोज 100-200 ब्राह्मण गी भोजन करवाना। उ'नेंगी दक्षिणा देन। सूरजवंश, सूरजवंश ते वैसे भी ब्राह्मणें दे सेवक हे। इक दिन ब्राह्मणें दे विच गै शंकर भगवान ब्राह्मण बनियै आई गे। साधु ब्राह्मण दी सेवा जेह्ड़ा करदा, ओह्दे भगवान इक दिन जरूर औंदे। इक दिन शिवजी महाराज ब्राह्मण बनियै राजे अज दे घर आए। राजे अज गी आखन लगे, "राजा, मैं तेरे कोल कुछ मंगन आया।" राजा आखन लगा, "महाराज जी, हुक्म करो।" रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाए। मंगो। आखन लगा, "राजा, मिगी कुछ दक्षिणा चाहिदी।" आखन लगा, "बोलो, किन्नी चाहिदी है? खोली ओड़ो खजाना, ब्राह्मण अग्गें जिन्ना चाहिदा लेई आओ।" ओह् ब्राह्मण नहीं हे, ओह् शंकर भगवान। शंकर भगवान ने आखेआ, "राजा, मिगी दक्षिणा ओह् चाहिदी है जेह्ड़ी तेरी कमाई होए। एह् जेह्ड़ा खजाना, एह् तेरा निं ऐ, एह् प्रजा दा। राजे कोल जेह्ड़े पैसे होंदे न, ओह् राजे दे निं होंदे, ओह् लोकें दे होंदे, ओह् प्रजा दे होंदे।" शिव जी ने आखेआ कि एह् जेह्ड़े तेरे कोल पैसे न, एह् तेरे थोड़े, एह् ते प्रजा दे न। तू अपनी कमाई च मिगी दान कर। सच्चें गै एह् जेह्ड़े राजे होंदे, इं'दे कोल पैसे प्रजा दे होंदे न, अपने निं होंदे। एमएलए, मिनिस्टर, इं'दे कोल जिन्ना बी फंड पैसे होंदे न, एह् दुनिया दे होंदे, इं'दे कोई अपने थोड़े होंदे। एह् दुनिया दे लेई इ'नेंगी पैसे लब्भे दे होंदे, लोकें लेई। इ'यै गल्ल शिव जी ने आखी कि पैसे जेह्ड़े न, तू आखा दा खजाने चों लेई लैओ, एह् ते लोकें दे पैसे न। मिगी ओह् दान चाहिदा जेह्ड़ा तेरी कमाई दा होऐ। राजा अज आखन लगा, "महाराज जी, मैं गला बिच माला पाई दी, एह् देई ओड़ना तुसें, हीरे दी माला।" उ'न्नै आखेआ, "एह् बी तेरी ऐ, एह् बी तू लोकें दे पैसे दी बनाई दी ऐ, मिगी तेरी कमाई च दान चाहिदा ऐ।" राजा अज सोचन लगा, भला ब्राह्मण कन्नै फाह् फसेआ ई। आखन लगा, "महाराज, मेरी कमाई केह्ड़ी ऐ फिर?" उ'न्नै आखेआ, "ध्याड़ी लाइयै आ, खून पसीने दी कमाई करियै लेआ ते फिर मिगी दान कर, फिर जो कुछ मंगगा ओह् तुगी मिली जाग।" राजा अज दशरथ दा पिता ध्याड़ी लान गेआ ब्राह्मण गी दक्षिणा देने वास्तै। मैं दस्सा दा कि राम जी दे पिता दा जन्म कि'यां होआ। राजा अज इक लुहारे दे घर गेआ ध्याड़ी लान। उस लुहारा ने सारी दिन राजे अज कोलू थोड़ा बुहाया। थोड़ा बाही बाही सवेरे गुल्लियै शामी सिद्धा। तुसें गी पता गै, जेह्ड़ा बंदा ध्याड़ी पर लेआंदे दा होऐ, फिर ओह्दा लाह् ते कड्ढना पौंदा। सारी दिन उस लुहार ने थोड़ा बाहेआ। जिसलै थोड़ा बाहेआ ना, हत्थें गी चंडियां पेई गेइयां, लहू निकली गेआ। शामी उस लुहार ने राजे अज गी 1 रपेआ दित्ता, ध्याड़ी, मजदूरी। दिक्खो, हक हलाल दी कमाई दा किन्ना फायदा होंदा। राजा अज उस रपे गी लेइयै ना ते ब्राह्मण कोल गेआ। ब्राह्मण बने दा शिवजी ते ब्राह्मणी बनी दी पार्वती। अग्गे शिवजी घर नेईं हे, कुतै गंगा न्हौन गेदे हे। ते ब्राह्मण दी पत्नी घर ऐ। राजा अज आखन लगा, "पंडित जी कुत्थै न?" उ'न्नै आखेआ, "ओह् स्नान करन गे न, दस्सो।" उ'न्नै आखेआ, "ओह् दक्षिणा लैन आए हे, एह् मी अपनी कमाई, मेहनत करियै रपेआ कमाया ऐ, एह् ब्राह्मण गी देई ओड़ेओ दक्षिणा।" ते उस पंत्यानी ने आखेआ, "एड्डा बड्डा तू अयोध्या दा राजा ते 1 रपेआ ब्राह्मण गी दक्षिणा देआ।" उस पंत्यानी ने रपेआ लेआ ते इ'यां संडियै मारेआ धरती पर। इन्ने धोड़ी ओह् ब्राह्मण आई गेआ, शिवजी जेह्ड़े बने दे हे। पंत्यानी ने सनाया, "राजा आए दा हा ते 1 रपेआ दक्षिणा देई गेआ।" उन्नै आखेआ, "कुत्थै ई रपेआ?" उन्नै आखेआ, "मी ओह् फलानी जगह सुट्टेआ।" जिसलै महाराज जी ओह् ब्राह्मण उस जगह गेआ जित्थै रपेआ सुट्टे दा हा पंत्यानी ने, उत्थूं धरती फट्टी, 10 रथ निकले, 10 रथ जमीना चों निकले जित्थै रपेआ कमाए दा हा। पैह्ला रथ निकलेआ, ओह् सिद्धा बैकुंठ गी चली गेआ। दूआ रथ निकलेआ, ओह् बी चली गेआ। नौ रथ धरती चों निकले। जिसलै ब्राह्मण फड़न लगदा ते ओह् हत्था चों निकली जंदे। जिसलै 10वां रथ निकलेआ ना, ओह्दे उप्पर इक निक्का जेहा बाल, 6 म्हीने दा, 6 म्हीने दा निक्का जेहा बालक रथ समेत धरती चों निकलेआ, जित्थै ओह् रपेआ सुट्टे दा राजे अज दा। रथ समेत बालक निकलेआ। किन्ने रथ निकले? 10 रथ। नौ रथ ते ओह्दे हत्थ नहीं लग्गे, 10वां जिसलै निकलेआ ते उस ब्राह्मण ने रथ समेत ओह् बालक फड़ी लेआ। ब्राह्मण रथ समेत उस बालक गी लेइयै ते राजे अज कोल गेआ। आखन लगा, "राजा, तेरे संतान नहीं है, एह् धरती दे विचों बालक निकलेआ है, रथ समेत, 10 रथ समेत निकलेआ है। नौ रथ ते मेरे हत्थ नहीं लग्गे, 10वां रथ मी फड़ी लेआ। तेरे बालक आनी, एह् लै, एह् बालक तुगी मी दित्ता, एह्दा पालन कर, इसी पाल, इ'यै तेरा पुत्तर होग।" इस तरीके कन्नै राजे दशरथ दा जन्म होआ। राजे दशरथ दा जन्म धरती दे विच होआ, कुसा मां दे गर्भ विच नहीं होआ। ओह् राजे अज ने दशरथ गी पालेआ। ओह् राजा दशरथ होआ, जिदे घर परमात्मा पुत्तर बनी गेआ। ते अग्गे राजे अज दा पिता कैसा हा? दिक्खो, वंश गै कि'यै लेआ हा। राजे अज दा पिता हा रघु, जेह्दे नां च लिखे दा कि रघुकुल रीत सदा चली आई। रघु ने इक बारी महाराज जी विश्व जग कीता, दुनिया दे सारे राजे जित्ती ले, सारे राजे कोल टैक्स लेआ ते सब कुछ ब्राह्मणें गी दान करी दित्ता। राजे रघु ने, अज दे पिता ने, राम दे दादे ने, जिन्नी संपत्ति जायदाद ह, सारी गै ब्राह्मणें गी दान करी दित्ती, सब कुछ दान करी दित्ता। इत्थूं सिद्धा कि अपने शरीर दे कपड़ें ताईं, जेह्ड़े गैह्ने पाए दे हे, ओह् बी दान करी ओड़े, मुकुट बी दान करी ओड़े, रसोई दे भांडे बी दान करी ओड़े राजे रघु ने। राजे रघु जेहा दानी कोई नहीं। सब कुछ ब्राह्मणें गी दान करियै ते राजा रघु जेह्ड़ा मिट्टी दे भांडे विच रुट्टी खंदा हा। है चक्रवर्ती राजा, हजारां राजे उसी टैक्स दिंदे, आपूं मिट्टी दे भांडे च रुट्टी खंदा। सब कुछ गै दान करी बैठे। तां इस वंश च परमात्मा आया है। परमात्मा ते उस वंश च आंदा जेह्ड़ा खानदान होए। खानदान जेह्ड़ा ऐ, एह्दी बड़ी महिमा महाराज जी। ऐवें थोड़े लोक दिखदे हे, खानदान होना चाहिदा। खानदान जेह्ड़ा होंदा, उसी शर्म होंदी। शास्त्री महाराज आखदे हे कि जेह्ड़ा खानदान घरा दा संत बनग, ओह् लोकें दा कल्याण करग। ते जेह्ड़ा रोटी लेई संत बनग, ओह्दा अपना कल्याण नहीं होना, उन्नै लोकें दा कुत्थूं करना? आखदे रघु ने जिसलै सब कुछ दान करी ओड़ेआ ते मिट्टी दे भांडे च रुट्टी खंदा हा। सारे चर्चा होई गेई कि राजे रघु जैसा दानी कोई नहीं। इक दिन इक ब्राह्मण आई गेआ ओह्दे घर। ब्राह्मण ने इक गुरु कोलू पढ़ाई पढ़ी ते गुरु गी आखेआ, "गुरु जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" गुरु ने आखेआ कि "मी ब्राह्मण आं, मेरा कम्म ऐ पढ़ाना, मी दक्षिणा लेई थोड़े पढ़ा दा।" ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना। आखन लगा, "नेईं गुरु जी, जे मी तुसें दक्षिणा निं दिन्ना ते मिगी पढ़ाई दा फल निं मिलना। मी थुआड़े कोल 14 विद्यां पढ़ियां न, तुस दस्सो मी दक्षिणा केह् देआं?" जिसलै उ'नें बार-बार आखेआ ना, ते गुरु ने आखेआ, "तूं मेरे कोल 14 विद्यां पढ़ियां न, इक विद्या दा मिगी 1 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां मिगी दक्षिणा चाहिदी।" उ'नें अपने चेले गी आखेआ। ते ओह् जेह्ड़ा ब्राह्मण हा, उ'न्न सोचेआ, गुरु दी दक्षिणा मकानी ऐ ते राजा रघु जैसा दानी कोई निं, चलो, में ओह्दे कोल दक्षिणा लेई आनी आं ते गुरु गी दिन्ना। जिसलै ओह् ब्राह्मण राजे रघु कोल आया ना, ते अग्गें राजा रघु ठीकरे दे भांडे बिच रुट्टी खा दा, मिट्टी दे भांडे च, सब कुछ दान करी, रसोई दे भांडे बी दान करी बैठे दा रघु जेह्ड़ा। अग्गें ठीकरे च रुट्टी खा दा, मिट्टी दे भांडे च। आखदे उस्सा समें ब्राह्मण आई गेआ। अग्गें राजा रघु ठीकरे च रुट्टी खा दा। ब्राह्मण ने जिसलै दिक्खेआ कि खुद मिट्टी दे भांडे च रुट्टी खा दे न, केह् मिगी दक्षिणा देनी? जेह्दे घर थाली बी है निं, इ'न्न मिगी केह् दक्षिणा देनी? खुद बीबरे च रुट्टी खा दा ऐ। ब्राह्मण वापस होई गे। राजे रघु गी पता लग्गा कि मेरे घरा, मेरी ड्योढ़ी च, मेरे बूहे च ब्राह्मण गेआ रुस्सियै। राजा रघु पिच्छे दौड़ेआ, आखन लगा, "ब्राह्मण देवता, बोलो, तुस कि'यां आए? अज्ज धोड़ी एह् सूरज वंश ऐ, इस सूरज वंश दे विच कोई ब्राह्मण घरा खाली नहीं गेआ। एह् सूरज वंश ऐ, एह्दे विच कोई ब्राह्मण घरा खाली नहीं गेआ। तुस महाराज खाली कि'यां जा दे? दस्सो कि'यां आए?" उ'न्न आखेआ, "राजा, मी तेरे कोल कुछ मंगन आया, पर जिसलै मी तेरी हालत दिक्खी कि कपड़े भी है तेरे शरीर उप्पर हैनी, इक धोती है, सुनेआ कि तू सब कुछ दान करी ओड़ेआ, मिट्टी दे भांडे तेरे कोल न, ते मी गुरु कोलू पढ़ाई पढ़ी ऐ, 14 विद्या मी गुरु कोलू पढ़ी ऐ ना, ते गुरु दक्षिणा मी मकानी ऐ, 14 करोड़ मिगी सुन्ने दी मोहर चाहिदी, 14 करोड़। ते मी सुनी ही तेरी मशहूरी कि राजा रघु बड़ा दानी ऐ, कुसा ब्राह्मण गी खाली नहीं जान दित्ता, ते मी तेरे कोलू मंगन आया हा, पर तू अग्गें गै ठीकरे च रुट्टी खा दा, मी तां वापस होई।" ते राजे रघु ने आखेआ, "महाराज जी, मेरे घरा ब्राह्मण खाली नहीं जाई सकदा, एह् सूरज वंश ऐ, रघुकुल रीत सदा चली आई।" इस रघु राजे दे घरा ब्राह्मण खाली चली गेआ ते राजा रघु मरी गेआ। "महाराज जी, खाली नहीं तुसें जाना।" उ'न्न आखेआ, "फिर कुत्थों देगा?" उ'न्न आखेआ, "महाराज जी, मिगी सिर्फ इक रात दा समां देओ, इस जगशाला विच तुस रवो, रात कट्टो, ते सवेरे मी थुआड़ी दक्षिणा दा बंदोबस्त करङ।" उ'न्न आखेआ, "कुत्थों करगा? तू ते सब कुछ दान करी ओड़े दा।" राजे ने आखेआ, "तुस बवो इक रात।" राजे रघु ने सोचेआ कि सारे राजे कोलू मी कर लेई लेदा, ते जे मी दोबारा उं'दे कोलू मंगन जन्ना ते मेरी शान घटनी। आं, देवतें दा राजा कुबेर, खजाना मंत्री, उ'न्न मिगी कर नहीं दित्ते दा, कुबेर ने। राजा रघु ने धनुष बाण लेआ ते मंत्री गी आखेआ, "मेरा रथ कड्ढो, मैं देवतें उप्पर चढ़ाई करन लगा, कुबेर उप्पर।" इस ब्राह्मण दी दक्षिणा मकाने लेई मैं कुबेर कन्नै युद्ध करंग, जां मरी जांग ते जां 14 करोड़ मोहर लेई आंग, पर ब्राह्मण घरा खाली नहीं जान देना। महाराज जी, तां इस वंश विच परमात्मा आए दा ऐ, तां राम आए दा ऐ इस वंश च। एह् वंश इन्ना ब्राह्मणें दा सेवक ऐ, संतें दा। आखदे उस्सा समें राजा रघु राती रथा पर सुत्ता, धनुष बाण लेआ, जाई कुबेर गी ललकारेआ। देवतें दे खजाना मंत्री गी ललकारेआ। आखन लगा, जां मेरे कन्नै युद्ध कर, ते जां मिगी ब्राह्मण दी दक्षिणा मकाने वास्ते 14 करोड़ सुन्ने दी मोहर। मेरे घरा ब्राह्मण खाली नहीं जाना चाहिदा। महाराज जी, कुबेर खुश होई गेआ। वाह राजा रघु, तेरे जैसा राजा कु'न होना, जिन दुनिया दे ते सारे राजे जित्ते दे हे, पर देवतें कन्नै भी युद्ध करना शुरू करी ओड़ेआ। उस मौके कुबेर ने राजे रघु कोलू डरदे सुन्ने दे मोहरें दी बरखा कीती ओह्दे खजाने च। सुन्ने दे मोहरें दी बरखा कीती खजाने च, राजे रघु दे खजाने च। रातों रात ढेर लग्गी गे सुन्ने दे मोहरें दे। सवेरे मंत्री आई गे राजे कोल, "राजा, कुबेर ने बरखा कीती ऐ, ढेर लग्गी गे न पैसे दे।" जिन्ना कोई दान करे, इन्ना मता ओह्दे कोल औंदा। दान देने आह्ला कदें गरीब नहीं होंदा। दान देने आह्ला कदें गरीब नहीं होंदा। जिन्ना दान करदा बंदा, इन्ना मता ओह्दे कोल औंदा जंदा। ढेर लग्गी गे। जिसले राजे रघु ने दिक्खेआ बड़े बड़े सुन्ने दे मोहरें दे ढेर लग्गे दे, आखन लगा, "ब्राह्मण देवता, चुक्को, किन्नियां चाहिदियां?" आखन लगा, "मिगी सिर्फ 14 करोड़ चाहिदी, मैं गुरु दी दक्षिणा मकानी।" उन्न आखेआ, "नेईं।" राजा रघु आखन लगा, "बरखा तेरे लेई होई दी ऐ, एह् तुगी सारियां बोरियां भरियै लेने पौन।" उन्न आखेआ, "मी लेनी गै 14 करोड़ ऐ, बद्ध मिगी चाहिदे नहीं।" उन्न आखेआ, "बरखा तेरे लेई होई दी ऐ, ब्राह्मण दा धन ऐ, ब्राह्मण दा धन राजा रघु नहीं रक्खी सकदा, क्योंकि ब्राह्मण दा धन जेह्ड़ा जैह्रा कोलू भैड़ा होंदा। जैह्रा कन्नै ते ओह् मरदा ऐ जेह्ड़ा जैह्र खाग, पर मंदर दा पैसा ते ब्राह्मण दा पैसा खाने आह्ला अपने वंश गी खत्म करी ओड़दा, अपना वंश गै डोबी ओड़दा।" राजा रघु आखा दे, "ब्राह्मण लेई बरखा होई दी ऐ, तुम्हें लेना ऐ।" ब्राह्मण आखा दा, "मैं 14 करोड़ कोलू बद्ध लेना नहीं।" ओह् बड़ा त्यागी ऐ, "मैं सिर्फ गुरु दी दक्षिणा मकानी ऐ।" ओह् आखा दा, "मैं 1 रपेआ भी नहीं रक्खना।" राजा रघु आखा दा, "मैं रक्खना नहीं," ओह् आखा दा, "मैं लेना नहीं।" दो इक्को ले त्यागी। फिर आखदे उन्नै 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां लेतियां ते अपने गुरु दी दक्षिणा मकाई। बाकी जेह्ड़ियां मोहरां बचियां, राजे रघु ने गरीबें गी बंडी ओड़ियां, दीन दुखियें गी बंडी ओड़ियां, अपने कोल 1 रपेआ नहीं रक्खेआ। ऐसा राजा रघु हू जिस वंश विच राम दा अवतार होया। तां आखदे कि रघुनाथ, राम गी रघुनाथ आखदे, क्योंकि रघु ओह्दा पड़दादा। रघुनंदन, अच्छा कम्म जेह्ड़ा करियै जाए, ओह्दा नांऽ चलदा रौंह्दा। अच्छे कम्म करने आह्ला कदें मरदा निं ऐ, ओह् जींदा रौंह्दा, ओह्दा नांऽ दुनिया च अमर होई जंदा। श्री राम जय राम जय जय राम। तारा वालिया जियो कुंडला वालिया, जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारा वालिया। श्री राधे हरि बोल। ताली की सेवा करने वाले हाथ से जय हो। हरि बोल। कोरे कोरे कुज्जे विच नहीं जमानियां। कोरे कोरे कुज्जे विच नहीं जमानियां। दहीं जमानियां, मैं दहीं जमानियां। मैं रिड़कां तू पी, पी ओ आले वालिया। मेरा नचने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। जय हो श्री राधे। हरि बोल। श्री राधे। जय हो। जम्मू शहर दियां गवां मंगनियां। जम्मू शहर दियां गवां मंगनियां। मथुरा शहर दियां गवां मंगनियां। मैं चोवां तू पी, पी ओ हारां वालिया। मैं चोवां तू पी, पी ओ हारां वालिया। हरि बोल, जय हो। सोरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। सोरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। तू बाबल मैं पी, पी ओ आले वालिया। तू बाबल मैं पी, पी ओ हारां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। जय हो, हरि बोल। श्री राधे, जय हो। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां। आपे बनानियां ते आपे मैं खानियां। हस हस के तू खा, खा ओ आले वालिया। दोनों हाथ अपने बड़े भाव से। मेरा नचने नू करदा जी, जी ओ हारां वालिया। जी ओ हारां वालिया, जी ओ कुंडलां वालिया। जी ओ हारां वालिया, जी ओ कुंडलां वालिया। मेरा बचने तू करदा जी, जियो हाड़ा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हाड़े वालिया। जियो हाड़े वालिया, जियो हाड़ा वालिया। जियो हाड़े वालिया, जियो पटके वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हाड़ा वालिया। जियो हाड़ा वालिया, जियो कुंडला वालिया, जियो हाड़ा वालिया। जयकारा मां शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। बोलो शंकर भगवान की जय। शंकर भगवान कलाश उप्पर बैठे दे, माता पार्वती गी सना दे कि हे उमा, रावण गी राम ने नहीं मारेआ, रावण गी राजे रघु ने मारेआ। रावण, राजा रघु इन्ना शूरवीर है। कि आखदे अज्ज धड़ी रघु वंश चलदा है। सूरज वंश परा रघु वंश होई। भगवान गी भी राघव आखदे, रघुनंदन, रघुनाथ। दिक्खो राजा रघु कैसा राम दा पड़दादा। सूरज वंश दे राजे दियां बड़ियां सुंदर कथां न। सूरज वंश जेह्ड़ा ऐ, आखदे राजा रघु कन्नै इक बारी रावण युद्ध करना, राम जी दे पड़दादे कन्नै। रावण केह् करदा हा, इन्ना दुष्ट ते पापी बंदा हा। बड़ा पापी, बिला वजह दुनिया गी धूं दिंदा हा, तंग करदा हा। रोज मंदोदरी खिलारी है ना, ओह्दी घरै आह्ली ही मंदोदरी, मेह दानव दी पुत्री मंदोदरी। ते रावण गी कोई लड़ने आह्ला नहीं लभदा। मूर्खा कन्नै कौन लड़े, बेवकूफा कन्नै। रावण गी कोई लड़ने आह्ला नहीं लभदा। ते रावण केह् करदा हा कि अपनी घरै आह्ली गी खिलारी है ना मंदोदरी, ते ओह्दे कुंडल दे बिच्चा तीर चलांदा हा। कन्ने दे कुंडल जेह्ड़े होंदे हे ना बड्डे बड्डे पाए दे, उसी रोज खलैरना ते नशाना लांदा हा रावण। उसदी पत्नी दुखी होई गेई, बड़ी तंग होई गेई रावण। केह् पता तीर दा नशाना चुक्की जाए ते मुंडी कटोई जाए। इन्नी दुखी होई गेई मंदोदरी रावण कोलों। इक दिन मंदोदरी ने एह् गल्ल रावण गी आखी कि तू इस लंका दे विच रौह्ना, कुतै बाहर निकलियै दिक्खेआ किड्डा बड्डा संसार ऐ। रावण आखन लगा, मेरे कोल योधा दुनिया च कोई बड्डा है गै नहीं। मैं देवते गी जित्ती लेदा, फलाने गी जित्ती लेदा। मंदोदरी कोलू खोई आ, उन्नै आखेआ, जिस दिन तू अयोध्या दे राजे रघु गी जित्ती आगा, उस दिन तुगी मन्नना। जिसलै इन्नी गल्ल घर आह्ली ने आखी ना, ते सवेरे गै रावण त्यार होई गेआ। राजे रघु कन्नै लड़ने वास्तै। रथ त्यार कीता ते राजे रघु ने भी दुनिया भर दे राजे जित्ते दे हे। रावण ने भी दुनिया भर दे, रावण जेह्ड़ा राक्षस हा ते राजा रघु भगत हा। रावण पुष्प विमान उप्पर बैठा ते राजे अयोध्या आई गेआ, राजे रघु कन्नै लड़ने वास्तै। अग्गे राजा रघु सवेरे सवेरे सरजू बिच स्नान करा दा ते सूरजा गी जल देआ। रावण कंढे खड़ोई गेआ। जिसलै रावण कंढे खड़ोई गेआ ते आखदे राजे रघु ने केह् कीता, सूरजा गी जल दिंदे दिंदे इ'यां बुक्का च जल लेआ ते उत्तर पासै छंडियै मारेआ। रावण विद्वान बड़ा हा, ब्राह्मण हा। रावण आखन लगा, "राजा, तू ते पागल आ, लोक सूरजा गी जल चढ़दे आल दिंदे।" पुराणें च, शास्त्रें च लिखे दा, ते तू उत्तर आह्ले पासै देआ। राजा रघु आखन लगा, "पैह्ले तू एह् दस्स कि तू है कौन?" आखन लगा, "मेरा नां रावण, मी सारी दुनिया गी जित्ते दा ऐ।" राजे रघु ने आखेआ, "जे तू ब्राह्मण नेईं ना होंदा ते तुगी मी हुने दस्सी ओड़दा, पर तू ब्राह्मण आ।" एह् जेह्ड़ा रघुवंश ऐ ना, एह् ब्राह्मणें कन्नै नेईं लड़दा। तू पुलसत ऋषि दा पुत्तर आ, पोतरा आ, इस करियै तुगी मी छोड़ी ओड़ेआ। रावण आखा दा, "मी ते तेरे कन्नै लड़ना ऐ, पर मिगी पैह्ले इस गल्ला दा मतलब समझा कि सूरज आह्ले पासै जल दिंदे, तू उत्तर आह्ले पासै की देआ?" राजे रघु ने आखेआ, "रावण, इत्थूं हजारां मील दूर जंगल दे विच गवां चरा दियां न ते इक गवा गी शेरा ने घेरी लेदा ऐ। इक गवा गी शेरा ने घेरी लेदा ऐ ते ओह् गौ जेह्ड़ी ऐ, ज्हारें मीलें उप्परा मिगी पुकारा दी ऐ कि राजा रघु, तेरे होंदे शेर मिगी खा दा ऐ।" गौ ब्राह्मण दी रक्षा करने लेई सूरज वंश ऐ, ते जे तेरे होंदे शेर मिगी खाई जा, ते राजे रघु दा इस धरती पर होना फायदा केह् ऐ? इस करियै मी उत्तरा आह्ले पासै जल सुट्टेआ ते शेर मारेआ। राजा रघु आखन लगा, "शेरा गी मारेआ मी।" ज्हारां मील दूर पानिया दा सट्टा कराइयै शेर मारी ओड़ेआ राजे रघु ने। दिक्खो, रघु वंश, सूरज वंश च किये ले राजे, राम दे दादे पड़दादे किये ले। पैह्ले ते सब कुछ दान करी ओड़े दा हा ना। तुसें कथा सुनी ते इस बारी दिक्खो, रावण आखन लगा, "मी निं मनदा। ऐसा कि'यां होई सकदा कि पानिया दे सट्टे कन्नै तू ज्हारां मील दूर शेर मारी ओड़ेआ होवे? होई गै निं सकदा ऐसा।" उन्नै आखेआ, "जा दिक्खी आ फलानी जगह, इत्थूं हजारां मील दूर इक शेर मरे दा होग, उत्थै इक गौ होग।" रावण ने सोचेआ, पैह्ले पता करी आए, सच्च बोला दा कि झूठ। रावण विमान उप्पर बैठा, जिसलै उस जगह गेआ, हजारां मील दूर, ते अग्गे गवां सारियां राजे रघु दी जय जयकार करा दियां। सारियां गवां जेह्ड़ियां हां, राजे रघु दी जय जयकार करा दियां। कोल शेर मरे दा। रावण ने पुच्छेआ कि शेर कु'न मारेआ? गौ माता बोली कि शेर राजे रघु ने मारेआ। रावण हैरान होई गेआ, सोचा दा कि मी सारी दुनिया आखदा हा जित्ती लेई दी ऐ, पर धन्न ऐ अयोध्या दा राजा रघु सूरजवंशी कि जिन पानिया दे सट्टे कन्नै ज्हारां मील दूर शेर मारी ओड़ेआ ऐ। रावण डरदा मारा वापस चली गेआ। राजे रघु कोल नहीं आया। दिक्खो, राजा रघु किड्डा शूरवीर राजा। डरदा मारा लंका च चली गेआ कि जेह्ड़ा पानिया दी बूंदा कन्नै शेर मारा दा, ओह् मिगी छोड़ग, ओह् बी ज्हारां मील। ते जे तीर छोड़दा ते फिर केह् करदा? रावण लंका गेआ। मंदोदरी ने आखेआ, "सना, जित्ती आया राजे रघु गी?" आखन लगा, "नेईं।" ते उन्नै आखेआ, "फिर जिस दिन तू जित्ती आगा ना, उस दिन तुगी मी मन्नग कि तू रावण ऐ।" ते अभिमानी ते बड़ा हा। रावण फिर आया राजे रघु कन्नै लड़न। उस दिन ते चली गेआ, दोबारा लड़न आया। अग्गे राजा रघु कुतै दूसरे देश च गेदा हा, कुसै राजे गी मिलन। पिच्छू रावण आया, 20 बाह्मां, 10 सिर। उन्न अयोध्या दे सारे तैहस नैहस करी ओड़े। राजा रघु घर नेईं, मंत्रियें गी बंदी बनाई लेआ, लोकें गी मारेआ, जिन्ने अयोध्या दे मैह्ल हे सब तोड़ी भन्नी ओड़े। हाहाकार मची गेई। जेह्ड़े राजे रघु दे मंत्री ही, उ'नेंगी बंदी बनाइयै ते दूर चली गे जंगल दे विच। जिसलै राजा रघु घर आया ते रानियें गी पुछदा कि एह् अयोध्या कु'न उजाड़ी? एह् कु'न तैहस नैहस कीती अयोध्या? रानियां आखन लगियां, "कोई 10 सिरें आह्ला ते 20 बाह्में आह्ला राक्षस आए दा हा। उन्न ते पूरी अयोध्या च हाहाकार मचाई दित्ता।" जिसलै राजे रघु ने सुनेआ कि ओह् ते रावण ऐ, राजे रघु ने आखेआ कि अज्ज दे बाद च मैं अपने पितरें गी मूंह नहीं दस्सङ। इक तीर चलाया अपने पितरें दा ध्यान करियै, अपने देवी देवतें दा, इष्ट भगवान दा ध्यान करियै, आखा दा, "जित्थे भी रावण हो, जित्थे भी रावण हो, एह् तीर उसी मारी आ।" महाराज जी, इक तीर राजे रघु ने छोड़ेआ, रावण 14 लोकें च गेआ। रावण ने उस तीरा कन्नै हजारां तीर युद्ध चलाए, लेकिन उस तीरा ने रावण दे सारे शस्त्र कट्टी ओड़े, राजे रघु दे तीर ने। जिसलै रावण निहत्था होई गेआ, रथ भी टुट्टी गेआ, कोई अस्त्र शस्त्र भी नहीं रेहा, उसलै रावण नट्ठा फिर राजे रघु दे अग्गे, तीरा दे अग्गे। तीर रावण गी मारन जा दा। रावण उसलै 14 लोकें च छपदा ऐ, पर ओह् तीर पिच्छे आंदा। राजे रघु दा छोड़े दा तीर रावण दे पिच्छे जंदा ऐ। रावण छपदा फिरदा, तीर ओह्दे मगर गै चढ़े दा। आखदे उस समें रावण सारे फिरदे फिरदे जिसलै लंका च गेआ ना, ते मंदोदरी ने आखेआ, "केह् होआ?" आखन लगा, "मिगी बचा, राजे रघु दा तीर जेह्ड़ा मिगी मारन आवा दा, मिगी बचा।" मंदोदरी ने आखेआ, "तुगी मैं आखदी ही ना कि निहत्थे उप्पर वार नहीं करा कर, तू मेरे कुंडलें च तीर चलांदा हा, गरीबें लोकें गी सतांदा हा, अज्ज पता लग्गा नी?" आखन लगा, "मिगी जि'यां कि'यां होंदा बचा, नेईं ते राजे रघु दे तीर ने मिगी मारी ओड़ना।" आखदे ओह् तीर पिच्छे लग्गे दा। उस्सै मौके मंदोदरी ने आखेआ, "शंकर भगवान कोल जा, जिदी तू पूजा करना।" ते रावण जेह्ड़ा ओह् शंकर भगवान दा भगत, शिव जी दा भगत। ते जिसलै बंदे उप्पर औखी घाटी बनी दी होग ते उसलै बंदा फिर अपने भगवान अग्गे गै जंदा। रावण फिर डरदा मारा कैलाश उप्पर गेआ। राजे रघु दे तीर डरदा मारा कलाश उप्पर गेआ, भगवान अग्गें माफी मंगी, "प्रभु, मिगी बचाओ, मिगी बचाओ।" शंकर भगवान गी दया आई कि मेरा भगत ऐ, कियै लेआ बी है, पर मेरा भगत ऐ। शंकर भगवान ने उस समें ओह् जेह्ड़ा राजे रघु दा छोड़े दा तीर हा ना, ओह् फड़ी लेआ, रावण दी रक्षा कीती। शंकर भगवान ने एह् गल्ल आखी कि रावण सुन, अज्ज दे बाद च तुगी घमंड होई गेदा। अज्ज तुगी पता लग्गी ऐ कि राजा रघु कन्नै युद्ध करने दा केह् फायदा होंदा। अज्ज दे बाद च जिसलै तुगी मुड़ियै घमंड होग, जदूं तुगी मुड़ियै इ'यै लेआ अभिमान औग, जिसलै तू मुड़ियै इ'यै लेआ कम्म करगा, गंदे जेह्ड़े हून कीते न, इ'यै केह्ड़ा तीर राजे रघु दा तुगी मारग। इ'यै तीर कन्नै तेरी मौत होग, इस्सा तीरा कन्नै तेरी मौत होग। आखदे शिवजी कोलू रावण ने ओह् तीर लेआ ते अपनी खट्टा कन्नै बन्नी ओड़ेआ। जिसलै शिवजी ने आखेआ कि तेरी मौत इस तीरा कन्नै होनी, राजे रघु दे तीरा कन्नै, मी बचाई ओड़ेआ अज्ज तुगी, पर मरना तू इस्सै तीरा कन्नै ऐ, जिसलै बी तू मरना। ते रावण चलाक बड़ा हा। रावण ने उस शंकर भगवान कोलू तीर लेआ ते अपनी खट्टा कन्नै बन्नी ओड़ेआ। आखदे नी लोक, रावण ने काल खट्टा कन्नै बन्ने दा, ओह् तीर गै खट्टा कन्नै बन्ने दा राजे रघु दा। रावण ने खट्टा कन्नै ओह् तीर बन्ने दा हा, ते मी मरन गै नेईं, तीर मेरे कोल ऐ, मी एह्दे कन्नै मरना ते मी बन्नी ओड़ना, मी मरन गै नेईं। आखदे जिसलै मुड़ियै रावण गी घमंड होया, मुड़ियै पाप करन लगा, जिसलै भगवान श्री राम कन्नै युद्ध होआ दा हा ते राम ने टिल्ल मारी ओड़ी, रावण मरा दा नेईं, रावण नेईं मरा दा। फिर राम ने विभीषण गी पुच्छेआ, ओह्दे भ्राऽ गी, कि विभीषण, मी सारे अस्त्र शस्त्र चलाई ओड़े न, एह् तेरा भ्राऽ मरा दा की नेईं? तो विभीषण ने आखेआ, प्रभु, जिस तीरा कन्नै इन्न मरना ना, ओह् तीर इन्न खट्टा दे पावे कन्नै बन्ने दा। ओह् तेरे पड़दादे दा छोड़े दा तीर ऐ, अदूं गै मरी जाना हा रावण ने, पर शिवजी ने बचाया। एह्दी मौत उसलै शिवजी ने आखे दा हा, इस्सा तीरा कन्नै होनी ऐ, राजे रघु दे तीरा कन्नै। ओह् इन्न खट्टा दे पावे कन्नै बन्ने दा ऐ। जे कोई, विभीषण ने आखेआ, हे राम, कोई बंदा उस खट्टा दे पावे कोलू तीर खोलियै लेआए ते ओकड़ा तीर तू चलाए ते फिर रावण ने मरना। उस्सा समें राम ने फिर हनुमान गी भेजेआ। जेह्ड़ा कम्म कोई नहीं करदा, ओह् हनुमान करदा। हनुमान शिव जी दे अवतार हन, शंकर सुवन केसरी नंदन। आखदे उस्सा समें हनुमान गेआ, हनुमान ने पंडत बनियै गेआ, हनुमान जोशती बनियै। रावण ते राम कन्नै युद्ध करा दा हा। हनुमान तीर लैन कि'यां गेआ? हून हनुमान गी केह् पता कि तीर केह्ड़े कमरे च ऐ? सुन्ने दी लंका हा, हून केह् पता रावण दा केह्ड़ा कमरा हा। हनुमान ने सोचेआ, हून केह् करां? हनुमान जिसलै लंका च गेआ ते जोशती बनी गेआ, पंडत बनी गेआ। पंडत बनियै ते लोकें दे हत्थ दिक्खन लगी पेआ, टिबड़े दिक्खन लगी पेआ। ते तुसें पता, एह्कड़ी विद्या जेह्ड़ी ना, एह्दा बड़ा ओह् ऐ। जिसलै सारे युद्ध चला दा हा ते मंदोदरी बी दौड़दी आई। आखन लगे, कोई जोशती आए दा, पंडत आए दा, बड़े शैल टिबड़े दिक्खा दा, बड़े शैल हत्थ दिक्खा दा। उस्सै मौके मंदोदरी दौड़दी आई, आखन लगी, पंडत जी, मेरा पति युद्ध करन गेदा ऐ ते ओह्दी रक्षा कि'यां होग? ते हनुमान ने आखेआ कि मिगी पैह्ले तू अपने घर लेई चल, उस कमरे च लेई चल जिस कमरे च तेरा पति सौंदा ऐ। ते उन्नै सोचेआ, पंडत ऐ, ब्राह्मण ऐ, उसी केह् पता कि हनुमान ऐ। मंदोदरी लेई गेई हनुमान गी उस कमरे च। अज्ज बी कोई शैल टिबड़ा दिक्खने आह्ला होऐ ते अस उसी अंदर बाह्ली लैन्ने आं फट। जिसलै अंदर लेई गेई, आखन लगी, "एह् रावण दा बैड ऐ।" उन्नै आखेआ, "एह् बैड ऐ।" हनुमान ने दिक्खेआ ते रावण ने पावे कन्नै ओकड़ा तीर बन्ने दा, जेह्ड़ा राजे रघु ने अदूं छोड़ेआ रावण गी मारने वास्तै। ते शिव जी ने आखेआ, "इस्सा तीरा कन्नै तूं मरना।" हनुमान ने ओह् तीर लेआ ते वापस आनियै राम गी दित्ता। राम ने ओह् तीर चलाया ते फिर रावण मरेआ, नेईं ते रावण दी मृत्यु नेईं होई। रावण गी राम दे पड़दादे ने मारी ओड़ेआ। ओह् ते शिव जी ने बचाए दा हा उसी। ते शिव जी गै हनुमान बने दा हा, शंकर गै हनुमान बने दा हा। महाराज जी, इ'यै लेआ राजा रघु। राजा रघु तां गै रमायण चली दी गै राजे रघु। राजे रघु दी बराबरी कोई नहीं करी सकदा। रावण भी ओह्दे कोलू डरदा, अयोध्या डरदा नहीं औंदा रावण। राजे रघु दी इन्नी दहशत ऐ। ते राजा रघु राजे अज दा पिता हा, अज जेह्ड़ा दशरथ दा पिता हा, दशरथ जेह्ड़े राम दे पिता हा, ते राजे रघु दा पिता हा दलीप। हून दलीप दी भी कथा सुन लओ। बड़ियां शैल कथां न, सूरज वंश दियां कथां न। इक भजन कोई। इक भजन सुन लओ, फिर दलीप दी कथा सनाने आं। अज्ज असें राम दा भी अवतार करना ऐ। कल्ला दा पुजाई ओड़े दा मैं उत्थे, सिर्फ असें अवतार करना ऐ राम दा। हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल श्री राधे, जय हो। श्री राधे, जय हो। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। ताली की सेवा में बड़े भाव से श्री राधे, जय हो। नी सुन मेरी माए श्याम बनाई ले अपना। नी सुन मेरी माए श्याम बनाई ले अपना। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल, जय हो श्री राधे। बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धिये बाबल तेरा अनजान। जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, मैं तो जाना माए हारां वाले दे नाल। हरि बोल, जय हो। जय हो। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ओइयो नब्ज पछाने हारां वाला मेरा श्याम, ओइयो नब्ज पछाने हारां वाला मेरा श्याम, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे, हरि बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल, धिये जान न देवां हारां वाले दे नाल। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर भगवान कैलाश उप्पर बैठे दे माता पार्वती कथा सना दे कि हे उमा, कि आखदे जिसलै कोई अग्गें होवे ते ओह्दा लाह् कड्ढी लैना चाहिदा। शंकर भगवान आखा दे, पार्वती, रघु दा जन्म कि'यां होया? रघु दा पिता हा राजा दलीप। राजे दलीप दे घर संतान न। राम दियां भी छे पीढ़ियां तुसेंगी पिच्छे सनाई। एह् सूरज वंश ऐ। कैसा खानदान है। राजा दलीप राजे रघु दा पिता। ते राजे दलीप दे घर औलाद नेईं ही होंदी, संतान नेईं ही। जि'यां राजे दशरथ दे घर नेईं ही। दशरथ राजे ने बी बड़ी मुश्कलें पुत्तर मंगे। इ'यां गै राजे दलीप दे घर संतान नेईं ही। राजा दलीप इक बारी अपने गुरु दे डेरे गेआ, गुरु वशिष्ठ। तुसें आखना कि गुरु वशिष्ठ महाराज जी कदुआं दा कुल परोह्त ऐ? इन्ने राजे बिच मरी गे ते गुरु वशिष्ठ उ'ऐ लेआ रेहा। एह् जेह्ड़े सप्त ऋषि ना, एह् मरे गै नहीं। एह् सिर्फ कलयुग धोड़ी रेह्। जिसलै घोर कलयुग लग्गा ते एह् दुनिया कोलू छप्पी गे। हून एह् कुसा कुसा गी लभदे न, मरे दे हैनी। एह् सिर्फ असें पापियें कोलू छप्पे दे न। कोई बड़ा धर्मात्मा बंदा होवे ते उसी अज्ज बी एह् लब्भी जंदी। जिसलै उ'नें दिक्खेआ घोर कलयुग आया ते जेह्ड़े ऋषि ही ना, गुरु वशिष्ठ जैसे, अत्रि जैसे, सुखदेव जैसे, वेद व्यास जैसे, मार्कंडे जैसे, छप्पी गे असें पापियें कोल। बाकी एह् कलयुग सिद्धा रेह् न। राजा दलीप अपने गुरु कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, मेरे घर पुत्तर है नहीं, केह् कारण है? केह्ड़ा पाप होए दा मेरे कोल, जेह्दा मेरे पुत्तर है नहीं? कोई पाप होए दा?" दिक्खो, में केह्ड़ा पाप कीते दा पिछले जन्म च, जेह्दे कन्नै मेरे औलाद है नहीं। पाप कीते बगैरा दुख मिलदे गै नहीं। पाप गै ते दुख बनदे न। जिसलै अस आए हे दुनिया च ते बिल्कुल साफ सुथरे आए, कोई दाग नहीं सानू। इत्थे आनियै इन्ना गंद कट्ठा करी लेआ असें, इन्नियां गंदा दियां पंडां बन्नी लेइयां, इन्नियां पापां दियां गठड़ियां बन्नियै फिरा दे आं अस। उ'नें पापें गै सानू घसीटियै ते जमदूतें गी सौंपी ओड़े। ते जमदूत 100 डंडा सिरा च मारदे ते इक गिनदे। कुतै जमदूतें दे तरेटे नहीं चढ़े। ते जमदूतें दे तरेटे ओह् चढ़दा जेह्ड़ा पापां दियां पंडां बन्नियै जंदा। परमात्मा दा भजन नेईं करना, एह् बड्डा पाप ऐ। खाना, सौना, एह् कोई जीवन ऐ? मनुक्ख गी ते परमात्मा ने बड़ी उच्ची पदवी दित्ती। मनुक्ख बी छड़ा जानवरें आंगर गै जीआ दा ऐ, खाई ओड़ेआ ते सेई ओड़ेआ, खाई ओड़ेआ ते सेई ओड़ेआ। एह् केह् जीवन ऐ? मनुक्ख ने रिसर्च करनी चाहिदी कि मैं कौन, क्योंकि मेरी बारी ऐ ईश्वर कन्नै मिलने दी। मी ईश्वर कन्नै मिलने लेई मिगी मनुक्ख जन्म लब्भे दा। जिसलै मैं जानवर बनी जांग ते मिगी कौन ऐ सत्संग च औन देआ दा जां कौन ऐ मंदर औन देआ दा? सत्संग मंदर मनुक्ख लेई। कदें सुनेआ निं तुसें भी जानवरें बेहियै सत्संग कीता जां पक्षियें बेहियै सत्संग कीता? जित्थे भी सत्संग, मनुक्ख दी बारी ऐ। ते जे मनुक्ख नेईं सत्संग करग, नेईं मंदर जाग, नेईं अच्छे कर्म करग, ते ओह् भी जानवर बनी जाना। बस एह् गंदा दियां पंडां बन्नी आ दे आं सिरा पर, इ'नें पंडें गै सानू नरक दस्सने न। बड़ा शैल शास्त्री महाराज आखदे हे, "बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर।" ओह् ते पापां दियां गठड़ियां उ'नें थोड़ी बन्नी दियां हां। ओह् असेंगी समझांदे हे कि पापां दियां गठड़ियां खोलो, नहीं तो डूब जाओगे। गांदे हे नी ओह्, "बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर, भजन पापों से बारी है, नहीं तो डूब जाओ।" ओह् सिर्फ असें लोकें गी आखदे हे कि पापां दियां गंढां खोह्लो, एह् पापां दियां गंढां सानू जमदूतें गी सौंपी ओड़ो। ऐसा कर्म करो जेह्दे कन्नै हौले रौह्चै, हल्के रौह्चै, कोई बोझ नहीं साढ़े उप्पर। आए हे दुनिया च बड़े साफ सुथरे, लेकिन इत्थै आनियै इन्ना गंद कट्ठा कर लेदा असें कि कोई स्हाब नहीं। पाप साढ़ा एह् नहीं ऐ, राम राम नहीं बोलना भी पाप ऐ। अच्छा मन कन्नै नहीं सोचना, एह् भी पाप ऐ। जीव हिंसा करनी अपने स्वादें दी खातर, एह् भी पाप ऐ। कुछ लोक आखदे कि भी सच बोलना, सच कड़वा होंदा, सच कौड़ा नहीं होंदा, सच बड़ा सुआदला होंदा। जेह्ड़ा सच कौड़ा, ओह् सच नहीं ऐ, ओह्दे च स्वार्थ ऐ। सच च मिठास होंदी। सच ओह् होंदा कि जेह्ड़ा ऐसा बोलचे कि सानू भी कष्ट नहीं होवे ते अग्गें सुनने आह्ले गी कष्ट नहीं होवे, उसी सच आखदे। पर केईं लोक आखदे भी सच बोलना, सच बोलदे अगले दा ढिड्ड फूकी ओड़दे। ओह् कैह्दा सच ऐ? साढ़े सच बोलने कन्नै कुसै गी कलेश होया ते ओह् सच नहीं होंदा, ओह् पाप होंदा। सच ओह् ऐ जेह्ड़ा कबीर ने आखेआ, "ऐसी बानी बोलिए, मन का आपा खोल, औरन को शीतल करे, आप भी शीतल हो।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। कबीर आखदे, सच एह् होंदा कि अपने आपा गी भी मजा आवे, सुनने आह्ले गी मजा आवे, इसी सच आखदे। एह् सच नहीं होंदा कि तुस सच बोलो ते अगले दा ढिड्ड फूकी ओड़ो, ओह् पाप ऐ। कड़वा सच नहीं होंदा, सच मिट्ठा होंदा। एह् भी पाप होंदा। संतें महापुरुषें कोल लोक की बौंह्दे? संतें महापुरुषें दे लोक दर्शन की करदे? संतें महापुरुषें दी की जरूरत होंदी कि उ'नें शरीर करियै, वाणी करियै, मन करियै कुसै दा बुरा करना गै। उ'नें बोलना बी ऐसा जेह्ड़ा कुसै कन्नै कलेश निं होवे। उ'नें मन कन्नै बी कुसै दा बुरा निं सोचना ते उ'नें शरीर करियै बी कुसै गी कलेश निं देना। इस करियै जिसलै अस ऐसे बनी जागे ते समझ लैओ कि परमात्मा गी प्यारे होई गे। उस्सा समें राजा दलीप गुरु वशिष्ठ गी आखा दा, "मेरे कोल केह्ड़ा पाप होई गेदा जेह्ड़ा मेरे घर पुत्तर है नहीं?" गुरु वशिष्ठ ने अक्खां बंद कीतियां ते राजे दलीप दा पिछला जन्म दिक्खेआ। भाई, जेह्ड़े लोक ध्यान करना जानदे, ओह् भूत, भविष्य, वर्तमान गी जानदे। गुरु वशिष्ठ ने जिसलै राजे दलीप दा पिछला जन्म दिक्खेआ ते उन्नै आखेआ, "राजा, तेरे घर पुत्तर की नहीं है?" कि तुगी गौ माता दा श्राप है। उन्नै आखेआ, "महाराज, गौ माता दा कि'यां श्राप लग्गा मिगी?" उन्नै आखेआ, "राजा सुन, पिछले जन्म च तू स्वर्ग गेआ, स्वर्ग बिच देवतें दी सभा लग्गी दी ही। सारे देवतें गी तू प्रणाम कीता। उत्थे कामधेनु गौ हो, तू कामधेनु गौ गी प्रणाम नहीं कीता। हालांकि गौ बिच 33 करोड़ देवता, गौ मंदर ऐ, 33 करोड़ देवतें दे दर्शन करने ते गौ माता दे दर्शन करने इक बराबर। तू सारें गी प्रणाम कीता, पर तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता। गौ माता नाराज होई। जियां तुस कुसा सभा च बैठे दे हो, 10 बंदे बैठे दे, नौवें कन्नै तुस पैंचा मलाओ ते 10वें कन्नै तुस नेईं मलाओ, ते ओह्दे ढिड्डा च कलेश होग। तू सारें कन्नै पैंचा मलाया, सारें गी प्रणाम कीती, गौ माता बैठी दी, उसी तू प्रणाम नहीं कीती। ओह् गौ माता तेरे कन्नै नाराज होई गेई, उन्नै तुगी श्राप देई ओड़ेआ, तेरे पुत्तर नहीं होंदे। ते आखन लगा, "गुरु जी, हुन फिर कि'यां पुत्तर होग?" उन्नै आखेआ, "गौ दी सेवा कर। गवा दी सेवा करने आह्ले दे घर संत पुत्तर पैदा होंदे। गौ दी सेवा करने आह्ले दे घर जां भगवान जन्म लैंदे ते जां संत जन्म लैंदे।" नंद बाबा ने गौ दी सेवा कीती ते भगवान आए। राजे दलीप ने गौ दी सेवा कीती ते रघु जैसा संत पुत्तर पैदा होया। जा गौ सेवा कर, तेरे घर पुत्तर हो, गौ माता तुगी पुत्तर दे। राजे दलीप ने राजपाठ मंत्रियें गी दित्ता ते आपू राजा ते रानी 12 साल गुरु दी गौ चारदे। गुरु वशिष्ठ दियां गवां चारदा हा राजा दलीप। ते कि'यां चारनी? गुरु दियां गवां सवेरे चारन जाना, जिसलै गौ लेनी ते पैह्ले दौनें जियें आरती करनी गौ दी। राजे ने गौ चारन जाना, जिन्ना चिर गौ चरदी रौह्नी, राजे ने खड़ोते दे रौह्ना। जिसलै गौ चरियै बेही जंदी ही ते राजा पक्खी झोलदा, मच्छर डुआंदा, मक्खी डुआंदा। जिसलै गौ शामी घरा गी औनी ते रानी ने अग्गें आरती लेइयै खड़ोते दे, गौ माता दी आरती करनी। 12 साल गुरु दियां गवां चारियां राजे दलीप। राजा होई गे, चक्रवर्ती राजा, बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज जी, चरवाल बनना। अपनी मैं गी मारने पौंदा, फिर कुछ लभदा महाराज। जिन्ने धोड़ी अस अपनी मैं नहीं मारगे, कुछ नहीं लभदा। जिन जिन मैं मारी, रब ओह्दे लागे आई। राजे दलीप ने, किड्डा बड्डा राजा हा अयोध्या दा, ते चारदा हा गवां पुत्तरा वास्ते। 12 सालें बाद इक दिन गौ माता ने परीक्षा लेई राजे दी। राजा गौ चारा दा हा ते गौ माता ने अपने बिच्चू गै माया कन्नै इक शेर बनाया ते शेरा ने गौ गी फड़ी लिया। गौ डैंकी, राजा गया ते अग्गें शेरा ने गौ ढाई। माया दा शेर गौ माता ने बनाए दा, परीक्षा लेई, भला राजा मेरी कि'यै लेई रक्षा करदा? रघु दा जन्म कि'यां होया? उस्सा समें राजे ने दिक्खेआ गौ माता उप्पर कोई संकट आया। राजा दौड़दा गेआ ते अग्गें शेरा ने गौ ढाई दी। राजा ने धनुष बाण लेआ ते शेरा गी ललकारेआ। शेरा गी आखा दा, "मेरे गुरु दी गौ ऐ, मेरे कन्नै युद्ध कर, गौ नहीं तू खाई सकदा मेरे जींदे।" शेरा ने आखेआ, "ओ राजा मूर्खा, मरना ही।" शेरा गी ललकारा दा, "जा अपनी जान बचाई लै, मैं भुक्खे दा, मैं गौ खानी ऐ, मेरा कम्म ऐ मास खाना।" उन्नै आखेआ, "राजा मरी सकदा लेकिन गुरु दी गौ नहीं मरी सकदी। पैह्ले तू राजे गी मारगा ते फिर गौ मारगा, क्योंकि मैं गुरु गी मूंह केह् दस्सना ऐ, एह् गुरु दी गौ ऐ, गुरु दे सामने कि'यां जांग में? गुरु मिगी पुच्छग, गौ कुत्थै ऐ, ते में उसी केह् जवाब देंग? इस करियै तू शेरा गी आखा दा, तू मिगी खाई लै, गौ छोड़ी। शेर आखा दा, "में गौ खानी ऐ।" उन्नै आखेआ, "फिर गौ खानी ऐ ते मेरे कन्नै लड़।" आखदे, जि'यां राजा शेरा गी लाग्गे जान लगा, शेरा दे लाग्गे जाना बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज। अपनी जान उप्पर खेलियै जान लगा, गौ छड़ान, गवा लेई अपनी कुर्बानी देन लगा। इ'यां गै शेरा दे बिच्चों भगवान प्रगट होई गे। शेरा बिच्चों भगवान प्रगट होए। भगवान आखा दा, "एह् शेर बी माया कन्नै बनाया हा तेरी परीक्षा लैने लेई। भला तू गुरु दियां गवां चारना, सच्चे मना कन्नै चारना जां झूठे मना कन्नै चारना? जा राजा, तू पास होई गेआ, कुछ मंग।" आखन लगा, "महाराज, मिगी पुत्तर चाहिदा।" उन्नै आखेआ, "जा, तेरे पुत्तर ऐसा होग, ऐसा पुत्तर होग जिसदा नां जद तक सूरज चंद्रमा रौह्ग, तब तक ओह्दा नां चलदा रौह्ग। अग्गें इस वंश गी सूरज वंश आखदे हे, अज्ज दे बाद च तेरे घर जेह्ड़ा पुत्तर होग, इस वंश दा नां रघुवंश होई जाग। सूरज वंश दी जगह रघुवंश। तेरे घर संत पुत्तर पैदा होग, दानी पुत्तर पैदा होग, शूरवीर पुत्तर पैदा होग, क्योंकि तू गौ सेवा कीती।" ओह् राजा शामी गौ लेइयै जिसलै घर आया, अग्गें घर आह्ली खड़ोती दी आरती लेइयै, राजा खुश नजर आया, पूरे कपड़े गोहे कन्नै भरोचे दे। जाइयै गुरु वशिष्ठ गी सारी गल्ल सनाई, "गुरु जी, इ'यां इ'यां होया।" गुरु ने आखेआ, "जा, तेरी साधना पूरी होई गेई, हुन तेरे घर पुत्तर होग।" ओह् राजे दलीप दे घर रघु पुत्तर होया, जिदी तुसें अग्गें कथा सुनी। रघु दे घर अज पैदा होया, अज दे घर राजा दशरथ पैदा होया। ते दशरथ दे घर भी औलाद नहीं। हुन राम दा अवतार होन लगा। इ'यां 2 मिंट दी कथा रेही। राजे दशरथ दे घर भी औलाद नहीं। 60 साल उम्र होई गेई। इक दिन राजा दशरथ गुरु वशिष्ठ अग्गे रोया, आखला, "महाराज जी, एह् अयोध्या दा राज कु'न सांभग? मेरे पुत्तर हैन नहीं।" उस्सै मौके गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, तू इक जग कर, जेह्ड़े जग करदे उं'दे घर पुत्तर होंदे, जग करने आह्ले दे घर भगवान पुत्तर बनी जांदे। राजा, जग कर, पुत्र कामेष्टि जग।" गुरु वशिष्ठ पर सौंपी ओड़ी। गुरु वशिष्ठ ने श्रृंगी ऋषि गी बुलाया। श्रृंगी ऋषि जि'यां आया ना, उन्न राजे दशरथ दा जग कराया। जिस दिन जग दी पूर्णाहुति ही, उस दिन अग्नि कुंड दे विचों अग्नि देवता खीर लेइयै प्रगट होए, खीरा दी बलटोई लेइयै प्रगट होए, चरू प्रसाद। उन्न ओह् खीर जेह्ड़ी ऐ, प्रसाद जेह्ड़ा ऐ, ओह् राजे दशरथ गी दित्ता। राजे दशरथ दे कोल उसलै दो रानियां हियां, इक कौशल्या ते इक कैकेयी। राजे ने उस प्रसाद दे दो हिस्से कीते, इक हिस्सा कौशल्या गी दित्ता, इक हिस्सा जेह्ड़ा ओह् कैकेयी गी दित्ता। ते कौशल्या ते कैकेयी ने सोचेआ, राजे दियां रानियां ते त्रै न, इक सुमित्रा बी ऐ, ओह् कुसा दा दुख थोड़े करदियां। एह् दुख भुक्ख ते कलयुग दे विच ऐ, दुख भुक्ख इस कलयुग दे विच। शिव पुराण च लिखे दा ना, शिव पुराण च लिखे दा कि जेह्ड़ा पाप करदा, ओह् नरकै च जंदा, ते जेह्ड़ा पुन्न करदा, ओह् सुर्गा च जंदा। ते जिसलै नरक भोगियै पाप मुक्की जंदे, ते इस धरती पर पैदा होंदा। ते पुन्न करने आह्ला स्वर्ग गी जंदा, जिसलै स्वर्ग च पुन्न मुक्की जंदे ते ओह् बी मुड़ियै इत्थै जंदा। पर राम दी कथा सुनने आह्ला ना स्वर्ग जंदा, ना नरक जंदा, ओह् सिद्धा भगवान दे घर जंदा। राजा परीक्षित ने कथा सुनी ते भगवान दे घर गए। पर शिव पुराण च दस्से दा कि जेह्ड़े पाप करियै नरक भोगियै इत्थै पैदा होंदे, उंदियां केह् नशानियां होंदियां? कि जेह्ड़े नरका चों आए दे लोक न, उंदा कि'यां पता लग्गग कि बंदा नरका च है कि सुर्गा च है? शिव पुराण ने बंड कीती दी, लक्षण दस्से दे, आखा दे ओह् बंदा दुखी बड़ा होए। जेह्ड़ा नरक विचों आए दा, ओह् दुखी बड़ा होए, बड़ा दुखी, जने खने दा दुख करदा, क्योंकि गंदी जगह आए दा, इत्थै भी उसी गंद पसंद। पैह्ला लक्षण ओह् दुखी होग। दूआ लक्षण ओह्दे च एह् होग कि ओह् दान नहीं करदा। जेह्ड़ा दान करा दा उसी ओह् मना करे, जेह्ड़ा नरक चों आए दा। त्रीया लक्षण ओह्दे च केह् होंदा कि ओह् गंदा बनी रौंह्दा, मैला कचैले कपड़े, क्योंकि गंदी जगह आए दा ना, न्हौना नेईं, बगैर न्हाते रुट्टी खाई लैनी, गंदे कपड़े पाई रक्खने, मैला कचैला बनी रौह्ना, क्योंकि गंदगी चों आए दा, नरक चों आए दा। चौथा लक्षण ओह्दे च केह् होंदा, जेह्ड़ा नरका चों आए दा होऐ, कि ओह्दे घर बी दलिद्दर पेदा रौंह्दा, घरा चों बी मुश्क औंदी, ब्हारी नेईं मारनी, जूठे भांडे केईं दिन पेदे रौह्ने, क्योंकि ओह् नरक चों आए दा ना। एह् शिव पुराण ने बंड कीती, शिव पुराण ने बंड कीती। दुखी बड़ा होग, दान नहीं करग, सत्संग नहीं जाग, तीर्थ नहीं करग। जेह्ड़ा सत्संग जा दा, ओह्दी बेहियै निंदेआ करदा होग। ते निंदेआ कोलू बड्डा पाप कोई नहीं होंदा। आखदे जेह्ड़ा कुसा दी निंदेआ करदा, ओह् जीभा कन्नै ओह्दे पाप चढ़दा। जीभा कन्नै जि'यां गंद चट्टना, इ'यां अगले दे पाप चट्टना। सत्संग नहीं जाना, जेह्ड़े जा दे उंदी बेहियै निंदेआ करदे रौह्ना, क्योंकि एह् पैह्ले नरक च हे बंदा। एह् लक्षण न ओह्दे दस्से। घर च गंदगी, कपड़े गंदे, बगैर न्हाते खाई लैनी, दलिद्दर पेदा रौह्ना, एह् लोक नरक चों आए दे। ते जेह्ड़े सुर्गा चों आए दे, उंदी केह् पहचान ऐ कि ओह् साफ सुथरे होंदे। उंदा गंदगी च इ'यां मन काला पौंदा, उंदा इ'यां गंदगी च मन काला पौंदा, क्योंकि सुर्गा चों आए दे होंदे ना, साफ जगह दा आए दे होंदे। घर बड़े साफ सुथरे रखङन, वस्त्र रोज धोते दे लागन, दान करगन, तीर्थ करगन, पुण्या मोकगन, कादसी मोकगन, सत्संग करवागन। इ'यै लेह् कम्म करदे रौंह्दे जेह्ड़े लोक सुर्गा चों आए दे। उं'दे कोल कुसै दी निंदेआ करने दा टैम गै नेईं। एह् सुर्ग चों आए दे। तो आखदे कौशल्या ने अपने प्रसाद दे दो हिस्से कीते। सोचन लगी, इक होर ऐ साढ़ी भैन, चलो राजे ने ते उसी प्रसाद नेईं दित्ता, पर साढ़ी भैन आ, ओह्दे बी पुत्तर हैनी। कौशल्या ने दो हिस्से कीते, अद्धा हिस्सा अपने कोल रक्खेआ ते अद्धा जेह्ड़ा ओह् ककेई गी दे, इसी सुमित्रा गी देई। ते ककेई जेह्ड़ी ही, उन्न बी दिक्खेआ, उन्न बी अपने प्रसाद दे दो हिस्से कीते, अद्धा अपने कोल रक्खेआ ते अद्धा फिर उन्न सुमित्रा गी देई ओड़ेआ। राजे ने द'ऊं रानियें गी दित्ते दा। अग्गूं दौनें रानियें अपना अद्धा अद्धा हिस्सा जेह्ड़ा ओह् सुमित्रा गी दित्ते दा। आखदे जेह्ड़ा कौशल्या ने प्रसाद खादा, ओह् भगवान राम होए। बोलो राम, बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। जेह्ड़ा ककेई ने प्रसाद खादा, ओह् भरत होए। भरत शंख दा अवतार। नारायण दा तुसें फोटो दिक्खे दा नी, चार बाह्मां, चार बाह्मां, इक हत्था च शंख भगवान दे, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था च गुरज, ते इक हत्थ जेह्ड़ा ओह्दा आशीर्वाद देने। जेह्ड़ा भरत ऐ, ओह् शंख दा अवतार ऐ। जेह्ड़ा लक्ष्मण ऐ, ओह् शेषनाग दा अवतार ऐ। शेषनाग उप्पर भगवान सुत्ते दे होंदे न, विष्णु भगवान। शेषनाग दा अवतार लक्ष्मण। ते जेह्ड़ा शत्रुघ्न ऐ, ओह् सुदर्शन चक्र दा अवतार ऐ। जेह्ड़ा भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र होंदा ना, भगवान गै चौं रूपें च राजे दशरथ दे घर पुत्तर बनियै आए, चौं रूपें। आखदे, जिसलै भगवान दा अवतार होया, चैत्र म्हीना हा, जिसी मधु मास आखदे। एह् में हा अगला म्हीना जेह्ड़ा औना, फग्गन ते चैत्र, मधु मास, मंगलवार, नौमीं तिथि, ठीक दिने दे 12 बजे, शिखल दपैह्री, दिने दे 12 बजे भगवान राम ने अवतार लेआ। जिसलै राम ने अवतार लेआ ना, ते सूरज भगवान इक म्हीना उत्थै खड़ोते दे, इक म्हीना रात गै नेईं होई, इक म्हीना सूरज भगवान दे दर्शन करदा रेहा। सारे देवते स्तुतियां करा दे, चंद्रमा रोआ दा। चंद्रमा कैह्ली रोआ दा? आखा दा, "हून सूरज अग्गें जाग ते में बी दर्शन करङ, न्हेरा पौग ते चंद्रमा चढ़ग।" चंद्रमा उसलै रोया, आखन लगा, "भगवान, मिगी दर्शन निं होए थुआड़े, मिगी बी दर्शन देओ।" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर चंद्रमा, नां एह्दा राम होग, पर अग्गें एह्दे चंद्र लग्गग, अग्गें एह्दे चंद्र लग्गग।" बोलो रामचंद्र भगवान की जय। सूरज एह्दे कन्नै निं लग्गग, चंद्र लग्गग। दूसरा, एह् अवतार मेरा दिने दे 12 बजे होया, जिसलै मी अगला अवतार कृष्ण अवतार लैंग, ते मी राती दे ठीक 12 बजे लैंग, जिसलै तू चढ़गा। अष्टमी आह्ले दिन राती दे 12 बजे चंद्रमा चढ़दा। अष्टमी गी कृष्ण दा अवतार होया, नौमी गी राम दा अवतार होया। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। राजे दशरथ ने खु'ल्ला दान कीता, हजारां गवां, हाथी, रथ, सुन्ना, सब कुछ दान करी ओड़ेआ राजे। पूरी अयोध्या दे विच मंगल बधाइयां बज्जन लगी पेइयां। आखदे, ककेई दे घर भरत पैदा होया, सुमित्रा दे घर लक्ष्मण ते शत्रुघ्न पैदा होए। अयोध्या हरी भरी होई गेई। ञ्याणे कन्नै घर दी टौर होंदी महाराज जी। जिनें घरें च बाल गोपाल निं होन, उनें घरें दी कोई जीना थोड़ी। ञ्याणे कन्नै घरें दी शान होंदी, ञ्याणे घरा दियां रौनकां होंदियां। तो जिसले ञ्याणे निं ही, उदास रौंह्दियां हियां रानियां बी ते राजा बी ते पूरी अयोध्या। जिसले बाल गोपाल आए, राम जी आए, रघुनंदन आए, अयोध्या दे विच खुशी दी लैह्र होई। जि'यां 22 तरीक होई ही ना, इ'यां गै उसले होई। घर घर बधाइयां, पूरी दुनिया दे विच राम दे जय जयकार होन लगी पेई। देवते भी आवा दे, सब आवा दे। आखदे उस समें शिव जी आखा दे, "पार्वती, उसले मैं भी गेआ दर्शन करन।" पार्वती आखन लगी, "प्रभु, जिसले तुस गे होगे ते लोकें तुसें पहचानेआ नहीं होग।" शिव जी आखा दे, "इक मी गेआ, इक काक भसुंड गेआ, दोए जने दर्शन करन गे।" पर पार्वती आखन लगी, "फिर लोकें कि'यां जान दित्ता?" शिव जी आखन लगे, "मी जादूगर बनेआ ते काक भसुंड गी मी कन्नै चेला बनाया।" जादूगर बनियै ते दर्शन करन, इक म्हीना मी ते काक भसुंड राम दे दर्शन करदे रेह्। बड़ा आनंद आया। उस मौके दी अयोध्या दा कुछ मजा गै अलग। शंकर भगवान आखा दे कि इन्ना दान होया, इन्ना पुन्न होया उस समें। तो आखदे इस चाल्ली भगवान दा अवतार होया। हुन अज्ज कथा गी इत्थै गै रक्खना असें, कल फिर चौथे दिन दी कथा होग। और कल अग्गे राम दियां लीलां होन। शुरू होई जानी ऐ। अजें ते पिच्छे गै राम दा वंश चला दा हा, पिच्छे जेह्ड़ा बाबे पड़दादे, पिता दादे, अग्गूं हून राम दी लीला शुरू होई जानी। क्यों कि साढ़े एह् बजुर्ग जेह्ड़े अग्गें बैठे दे बापू होर, जिस दिन टैम लैन गे ते आखन लगे, "महाराज, राम कथा निं कदें सुनी, राम कथा सनाओ।" क्योंकि अस बी सूरजवंशी आं ते सूरजवंश दी एह् कथा होनी चाहिदी। तो इस करियै अग्गें भागवत कथा होंदी ही, इस बारी राम कथा चला दी। जिये लेई शंकर भगवान दी कृपा होग। मैं ते जिसलै शुरू करना, शंकर भगवान गी प्रणाम करियै ते शुरू करना, शिव जी दे पैरें हत्थ लाइयै ते फिर कथा गी शुरू करना, क्योंकि राम कथा शंकर भगवान कोलू शैल कोई नहीं गाई सकदा, क्योंकि उ'नें मानस रचियै ते मना च रक्खी ते पार्वती गी सनाई। तो शंकर भगवान दी कृपा कन्नै जो भी उंदा हुक्म होग, जो भी उंदी कृपा होग, ओह् तुसें सनागे। तो आओ हून राम दे अवतार दे विच थोड़ी जेही खुशी मनाई लैओ। इ'यां कृष्ण दा अवतार होंदा हा, अज्ज राम दा अवतार होया। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। नी मैं नचना, नी मैं नचना राम दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। नी मैं नचना राम दे अज्ज मैनू नच लैण दे। नी मैं नचना राम दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। नी मैं नचना राम दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। नी मैं नचना राम दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। जय हो। ताली मारिए। समझो ना, अयोध्या। जय हो। जय हो। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मेरा मुरली वाला यार अज्ज मैनू नच लैण दे। मेरा मुरली वाला यार अज्ज मैनू नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। ओ जो मन चाहे ओयो मैं करना। जो मन चाहे सोयो मैं करना। मेरा राधे वाला यार अज्ज मैनू नच लैण दे। मेरा राधे वाला यार अज्ज मैनू नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। नच लैण दे नी सानू। नच लैंदे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनूं नच लैण दे। मेरा हारां वाला यार, अज्ज मैनूं नच लैण दे। जय हो। हरी बोल, ताड़ी मारिए। जय हो, श्री राधे। जय हो। पैरां दे विच घुंघरू बन्ह के, पैरां दे विच घुंघरू बन्ह के, ओ अपने राम दी जोगन बन के, अपने राम दी जोगन बन के। मैं नच नच, नच नच, नच नच मनाना सोहना यार, अज्ज मैनूं नच लैण दे। मैं नच नच मनाना सोहना यार, अज्ज मैनूं नच लैण दे। ओ अक्खां ला लईयां उस दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। हरि बोल। मैं प्रीतां ला लईयां सांवरे दे नाल, मैं गुड़ प्रीतां ला लईयां राम दे नाल, प्रीत लानी बड़ी सौखी ए राम दे नाल, निभानी बड़ी औखी ए ओए राम दे नाल। मैं नचना, ओ नी मैं नचना, मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। ओ नच लैण दे नी सानूं नच लैण दे, नच लैण दे नी सानूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनूं नच लैण दे। जय हो। हरि बोल। मैं प्रीतां ला लईयां राम दे नाल, प्रीतां ला लईयां राम जी दे नाल। ओ प्रीत लानी बड़ी सौखी ए राम जी दे नाल, निभानी बड़ी औखी ए राम जी दे नाल। मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार, अज्ज मैनूं नच लैण दे। जय हो। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान। तो कल बड़ी सुंदर कथा होनी, कल राम दी लीला होनी, कल असें राम जी दे ब्याह धोड़ी पुज्जी जाना। कल खरे राम दी बराता भी चली पौचे अस। कोशिश करगे, कल बड़ी सुंदर कथा होनी, सवेला आई जाएओ ते सवेला गै शुरू करगे। हुन बड़ियां शैल शैल कथां अग्गें भगवान दी आनियां न, रामलीला पूरी होनी। ते हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत संकट जनों के संकट, दास जनों के भवगुण बंसल वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसके, स्वामी शरण पड़ूं मैं किसके। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित्य गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुल देव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। रामायण महारानी की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों भावना हो। भी शिव का कल्याण हो। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव शिव शंभो। सारे लंगर प्रसाद बने दा सारे।